اسلام عليڪم ناظرين، مان آهيان توهان جي هوسٽ صدف ڀٽو. سڀ کان پهريان توهان سڀني کي دل جي گهراين سان مان ڀليڪار ٿي ڪيان. اميد ٿي ڪيان بلڪل ٺيڪ ٺاڪ هوندؤ، خوش هوندؤ، مزي ۾ هوندؤ. خوش هجو، مزي ۾ هجو ۽ مزي ۾ رهو به. زندگي الاهي خوبصورت آهي. سڀ کان پهريان توهان سڀني کي جمعه مبارڪ. جمعي جي نماز آهي، جمعي جي نماز ۾ توهان اسان کي کوڙ ساري اسان جي اسان به توهان کي دعائن ۾ ياد رکنداسين، توهان به اسان کي پنهنجي دعائن ۾ ياد رکجو. بلڪل جي. بلڪل منجهند جو جمعي جي نماز ٿيندي، توهان ان اجتماعي دعا ۾ اسان کي ضرور ياد ڪندو. بلڪل. اسان توهان جي خدمت ۾ حاضر ٿيندا آهيون روز نيڪ تمنائون نيڪ خواهشون کڻي ڪري ۽ کوڙ ساريون دعائون کڻي ڪري. الله سائين توهان کي شاد آباد رکي. آئون توهان جو پنهنجو ميزبان آهيان ارشاد جاگيراڻي. منهنجي طرفان به اسلام عليڪم گڊ جي بلڪل ۽ جيئن ته مان هميشه اوهان کي چوندي آهيان جيڪڏهن توهان اسان جي پروگرام ۾ ڪال ڪري سگهو ٿا ته ڪال ڪيو. نمبر توهان جي اسڪرين تي آهي. ڪنهن جي برٿ ڊي آهي يا ڪنهن جي شادي جي سالگرهه آهي تڏهن به توهان وش ڪري سگهو ٿا. برٿ ڊي تي جيڪڏهن اسان ڳالهايو وڃي ته اڄ آپا شبيره اسان جي سنڌ جي الاهي سينيئر آرٽسٽ آهن سمجهو انهن کي ڏسي ڪري الاهي آرٽسٽن آرٽسٽ ٺهيا انهن کي شوق ٿيو ته اسان کي به اسان کي ايڪٽنگ ڪرڻ گهرجي. آپا شبيره جي اڄ برٿ ڊي آهي جيئن توهان چيو هيو. بلڪل آپا شبيره کي هيپي برٿ ڊي چئون ٿا الله سائين انهن جي عمر دراز ڪري انهن کي سٺي صحت ڏي. آپا شبيره چنا جڏهن به اسان جي پروگرامن ۾ ايندي آهي بور پروگرام به هوندو آهي ته ان ۾ رونق اچي ويندي آهي ٽهڪ اچي ويندا آهن مرڪون اچي وينديون آهن ۽ آپا شبيره چنا مخلص مائي آهي ۽ آئون چوندو آهيان ته مرد مائي آهي باقاعده ائين معنيٰ ائين خيران جي سر جو خير هجي ته الله سائين اسان ان جي طبيعت به ٺيڪ ناهي اسان اهو ئي چونداسين ته الله سائين واقعي ۾ انهن جي ان جي سر جو خير ئي هجي الله پاڪ انهن کي شفا ۽ تندرستي عطا فرمائي. مرد مائي آهي اها به ڳالهه حقيقت آهي جيڪڏهن انهن جي نصيحتون اسان کي ياد ڪرڻ گهرجن ته مان نٿي سمجهان ڪو اهڙو آرٽسٽ ناهي جنهن کي ان نصيحت نه ڪئي هجي. بلڪل نه صرف هتي پروگرامن ۾ ملندي آهي ڳالهائيندي آهي بلڪه ائين به ڪيئر ڪندي آهي هر آرٽسٽ جي ڪنهن جي به ڏک سک جي خبر پوندي اٿس فون ڪندي آهي ڪال ڪندي آهي ته بابا مون کي خوشي ٿي توهان هن منزل تي آيو يا وري مون کي ڏک ٿيو توهان سان هي ٽريجڊي ٿي آهي. ۽ هڪڙو توهان جيڪڏهن توهان جو ذڪر ڪيو وڃي ته توهان به شايد هڪڙي توهان جي ڊيٿ جي هڪڙي وڊيو وائرل ٿي وئي هئي يا ڳالهيون وائرل ٿيون ان وقت به آپا شبيرا مون کي فون ڪيو ۽ ٻڌايائين پئي ته ڏاڍو ڏک ٿيو ۽ سمجهو ته آئون ڇا بلڪه هي فيملي آهي اسان جي نه پورا جيڪي به آرٽسٽ آهن انهن کي هو پنهنجي پٽن وانگر سمجهندي آهي ۽ پٽن تي ياد آيو ته ان جو هڪڙو پٽ فرزند اسان سان هن پروگرام جو به ساٿ ڏيندو آهي سجاد چنو ان کي به پنهنجي امڙ جي جنم ڏينهن جون واڌايون ڏيون ٿا ۽ پوري فيملي جي لاء کي وش به ڪيون ٿا بلڪل happy birthday to you happy birthday to you happy birthday to you آپا شبيرا happy birth day to you. الله سائين توهان جي عمر دراز ڪري خوشحالي ڪاميابي ڪامراني توهان جو مقدر هجي هي جيڪو نئون سال آيو آهي آپا ان جي لاء اسان خاص دعا اها ڪيون ٿا ته هي نئون سال توهان کي کوڙ ساريون خوشيون ڏي ۽ توهان جا جهول خوشين سان ڀريل هجن ۽ جيڪي به ڏک سک زندگي جو هونئن ئي حصو آهن ڏکن کان هي سال توهان جو ٿورو پرتي هجي پري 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 هجي ڏکن کان پنهنجن سان گڏ پنهنجي ڪهول ۾ مان جيڪڏهن ڪندي آهيان انٽرنيٽ تي مفت معلومات ڪيئن ٿي ملي ڪهڙي اها ويب سائيٽ ويب آهن هڪڙي ويب سائيٽ وڪيپيڊيا به آهي جتان توهان معلومات حاصل ڪندا آهيو اڄ وڪيپيڊيا جي ويهين سالگرهه آهي ۽ وڪيپيڊيا جيڪي يوزر آهن انهن کي خبر آهي ته ان ويب سائيٽ جو ڪيترو فائدو آهي ڪنهن به شخصيت جو ڪو پروفائيل اسان کي گهربو آهي ڪنهن جي بايوگرافي گهربي آهي پوري معلومات گهربي آهي ته اسان وڪيپيڊيا تي سرچ ڪندا آهيون ان شخصيت ڪهڙا ڪارناما ڪيا آهن يا ان شخصيت سان ڇا وهيو واپريو آهي پورو هڪ ڊٽيل اچي ويندي آهي. گڊ نيوز جيڪي آهي هاڻي وڪيپيڊيا تي هر زبان ۾ انهن هڪڙي سهولت ڏني آهي سنڌي ۾ به اچي وئي آهي اها اسان جي لاء هڪڙي گڊ نيوز آهي سنڌ سنڌ به اسان جي ترقي ڪري ترقين تي ته آهي اڃا ترقي ڪري ٿي دنيا ۾ پنهنجو نالو مڃرائي رهي آهي اسان جي ٻولي. بلڪل اسان جي ٻوليء کي به انهن هٿي ڏني آهي. وڪيپيڊيا جا اسان ٿورائتا آهيون. وڪيپيڊيا جي ويهين سالگرهه آهي. انٽرنيٽ جو مثبت جيڪڏهن استعمال ٿئي ٿو ۽ خاص طور تي جيڪي ويب سائيٽس ڄاڻ واريون آهن جن ۾ تمام گهڻو ججهو مواد اسان کي ملي ٿو اهي ويب سائيٽس اسان کي به يوز ڪرڻ گهرجن. نوجوان نسل کي به گذارش ڪيون ٿا ته فضول قسم جي ويب سائيٽس کان ٿورو پاسو ٿي ڪري ڪنهن به شخصيت ڪنهن به ماڳ مڪان ڪنهن به جاء يا جاگرافي حوالي سان ڪا شيء معلومات ڪرڻ چاهيو ٿا ته ڏاڍو سٺو هڪڙو توهان کي پليٽ فارم آهي انٽرنيٽ شو ۽ ان جي حوالي سان وڪيپيڊيا به ته ڏاڍي ڪارائتي ويب سائيٽ آهي توهان ان کي به يوز ڪندا رهو ۽ گڏو گڏ کائيندا رهو اوريو ڪرپسي بسڪٽ ليو ڪمپني جو ليو ڪمپني جو اوريو بسڪٽ نمبر 1 دنيا جو نمبر 1 بسڪٽ آهي هن جي قيمت صرف 5 رپيا آهي توهان هن کي ايزيلي ڪوسٽ ڪري سگهو ٿا ۽ توهان هن کي ڪٿي به مطلب توهان جي ڪنهن به ڪيبنيٽ ۾ آرام سان فڪس ٿي ويندو مهمان اچي وڃن توهان کي گهڻيون ڦاريون کولڻ جي ضرورت ناهي جيترا کائو اوتري توهان ڦاري کوليو ۽ کائي سگهو ٿا هن جي صرف 5 رپئي قيمت آهي الاهي ڪريمي آهي. منهنجي لاء ٿا چئو توهان کي خبر آهي ته ٻه چار ڦاريون کولي پوء وري چوندو هاڻي توهان کائو. نه نه بلڪل مان توهان کي اهو ٽيسٽ ڪرايان ٿي توهان هن کي بلڪل کائو تاڪي مان ليو ڪمپني جي اوريو بسڪٽ آهي اڇا هن ۾ ٿن ڪرسپي سينڊوچ ڪوڪيز وارو جيڪو انداز رکيو ويو آهي نه اهو ڏاڍو زبردست آهي مطلب ڪڙڪ بسڪٽ هوندو آهي وات ۾ ڀرندو آهي ته وات ۾ ذائقو اچي ويندو آهي مزو مزو اچي ويندو آهي ڇا ايندو آهي ڪرچم ڪرچم سو ڏاڍو سٺو آهي ۽ پنجين روپين ۾ اڄڪلهه ملي ڇا ٿو پنجين روپين ۾ جيڪڏهن بسڪٽ ملي وڃي سٺو آئون ته سمجهان ٿو هن جي پيڪنگ ايڏي خوبصورت آهي ته 5 روپين کان وڌيڪ ته پيڪنگ هن جي لهي پر پوء به هنن بسڪٽ وڌا آهن هن ۾ ڏاڍو زبردست بسڪٽ آهي آئون توهان کي کائي ڏيکاريان. ڏيکاريان ٿو، آواز ايندو ٿورو، خبر پئي نه. مان پهريان کي توهان جي تعريف ڪئي ته شايد توهان جي آواز اچي ٿي، ها اها ڪرچم ڪرچم ڳالهائڻ جي. اڇا ڪي ڪي کائيندا وري ائين به ڪندا. پر هو چوندا آهن کائڻ جي وقت توهان جو جيڪڏهن منهن نه کليل هجي ان ۾ آواز نه اچڻ گهرجي، پر بعضي شيون ائين هونديون آهن ڪرسپي هونديون آهن ته ان جي اندران ئي آواز ايندي آهي، جيئن اسان بصر کائيندا آهيون، سلاد کائيندا آهيون، کيرو کائيندا آهيون يا اسان اوريو بسڪٽ کائيندا آهيون ته آواز ايندي آهي ڪرچم ڪرچم. هاڻي هن جو منهن ٿيو بند. مان پنهنجي گفتگو ڪنٽينيو ڪيان ٿي. متان منهنجا اشارا سمجهو ته ڪيڏو زبردست بسڪٽ آهي. زبردست بسڪٽ آهي، يمي آهي، ان جا نالا ئي توهان ڏسو اوريو، ليو بسڪٽ، ليو ڪمپني جو نمبر 1. پوري پاڪستان جو نمبر 1 بسڪٽ آهي ۽ کائڻ سان مزو ٻيڻو ٿي ويندو آهي، مزو دوبالا ٿي ويندو آهي ۽ وڏي ڳالهه اها آهي 5 رپين جو آهي. توهان پاڻ به وٺو جيڪڏهن ڪنهن جي برٿ ڊي آهي، سالگرهه آهي ته اڄڪلهه سالگرهن ۾ اهي بسڪٽ ۽ ائين چاڪليٽس ڏيڻ جي روايت به اچي وئي آهي. سو برٿ ڊي جو جيڪو گفٽ ڏيو ان سان گڏو گڏ اوريو ڪرسپي جا پيڪيٽس ڏيو ته اهو سالگرهه جنهن جي آهي اهو به خوش ٿي ويندو. ۽ پنهنجي ويورز کي ونس اگين اهو به ٻڌائيندي هلان توهان اسان جي پروگرام ۾ ڪال ڪري سگهو ٿا. اڄ اسان جا معزز مهمان جيڪي هوندا اسان جا ڊاڪٽرز آهن توهان انهن کان پنهنجي ڪنهن به پريشاني جي باري ۾ ڪنهن به بيماري جي باري ۾ پڇي سگهو ٿا. ڊاڪٽرز به هوندا سنگر به هوندا پنهنجي پروگرام کي اڳتي به وڌائينداسين پر وقت ٿيو آهي هاڻي هڪڙي ننڍڙي ڪمرشل بريڪ جو بريڪ جي طرف هلنداسين بريڪ کان پوء جلد واپس ٿا اچون ڏسندا رهو پنهنجو پروگرام سلام سنڌ. خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. Welcome back ناظرين هڪ دفعو ٻيهر ڀليڪار ٿي ڪيان پروگرام سلام سنڌ ۾ جيئن ته توهان کي مان پهريان ئي چيو هيو ته اڄ آپا شبيره جي برٿ ڊي به آهي جيڪڏهن توهان به ڪنهن کي انهن کي به برٿ ڊي وش ڪرڻ چاهيو ٿا ته توهان اسان جي پروگرام ۾ ڪال ڪري سگهو ٿا نمبر توهان جي اسڪرين تي آهي ڪال ڪري پنهنجي آواز ۾ اسان کي شعر و شاعري به ٻڌائي سگهو ٿا گانو به ٻڌائي سگهو ٿا ۽ پنهنجي پيارن کي برٿ ڊي به وش ڪري سگهو ٿا ڪوئي خوبصورت ميسيج به ڏئي سگهو ٿا. بلڪل بلڪل توهان سڀني جون جيڪي به ڳالهيون آهن اسان جي اکين تي توهان صرف ٽيليفون ڪندؤ اسان کي. معزز مهمان اسان جي پروگرام جو حصو ٿي چڪا آهن ۽ ٿوري دير پهريان صدف ٿورو توهان کي ذڪر ڪري چڪي هئي ته اڄ پروگرام ۾ ڪهڙا موضوع هوندا. پر وري توهان کي ٻڌايون ته جيڪي به اسان جا معزز خواتين و حضرات جيڪي پروگرام ڏسندا آهن جيڪڏهن توهان کي ڪٿي به ڪا تڪليف آهي يا ڪو مرض آهي يا خاص طور تي جوڙن جو سور آهي هڏن جو سور آهي ته ان حوالي سان به توهان اڄ اسان سان ڪچهري ڪري سگهو ٿا اڄ اسان جي پروگرام ۾ هڪڙي مانائتي شخصيت ڊاڪٽر صاحبه اسان سان گڏ آهي ۽ ان ڊاڪٽر صاحبه جو پراپر تعارف ڪرائڻ کان پهريان توهان کي ٻڌايان ته انهن کي ايڪسيلينٽ پرسنلٽي ايوارڊ 2021 لاء به نامزد ڪيو ويو آهي ان کي اڳواٽ اسان مبارڪون به ڏيون ٿا ۽ اسان جي پروگرام ۾ پهريان به اچي چڪي آهي ۽ ڏاڍي مفيد معلومات پهريان به اسان سان شيئر ڪري چڪي آهي اڄ پڇنداسين خاص طور تي ڪووڊ جي جيڪا صورتحال آهي ان حوالي سان به ڪچهري ٿيندي پوڙهن ضعيفن ٻارن کي يا خاص طور تي انهن مائرن کي ڇا ڪرڻ گهرجي جيڪي ننڍڙا ننڍڙا جن کي ٻار آهن يا جيڪي ماء بڻجڻ واريون آهن انهن عورتن کي ڪهڙو احتياط ڪرڻ گهرجي ان حوالي سان پاڻ ڪچهري ڪنداسين. ۽ هڪڙي ٻي به انهن جي اندر هڪڙي خاصيت آهي توهان کي جيڪڏهن گوڏي ۾ سور آهي يا توهان جي ڪهڙي به هڏي جي ۾ ڪهڙي به بيڪ بون ۾ ڪٿي به توهان کي پين آهي يا توهان جا اڪثر ته اسان جي نه مسلز به اسان جا هو ٿي ويندا سخت ٿي ويندا آهن ان وجه سان به اسان کي باڊي ۾ پين ٿيندو آهي. ۽ ٻيو سياري ۾ گهڻو ٿيندو آهي سياري ۾ گهڻو پين ٿيندو آهي. اهو به پڇي سگهو ٿا سياري ۾ ئي ڇو ٿو ٿئي گرمين ۾ ڇو نٿو ٿئي. هڪڙي جيڪو مان پنهنجي جيڪڏهن مائنڊ جي ڳالهه ڪيان ته گرمين ۾ اسان کي اهو اسان جو پگهر وغيره نڪري ٿو اسان جي باڊي روان رهي ٿي ان جي وجه سان سياري ۾ اسان پاڻ کي ته خون ڄمي ويندو آهي. خون ڄمي ويندو آهي اسان پاڻ کي ڍڪي گهڻو رکندا آهيون ۽ اسان ڪراچي جا نازڪ ماڻهو نه اسان کي سردي برداشت نه اسان کي گرمي برداشت. واه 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 سو نازڪ ماڻهن جي لاء هڪڙو شعر به آهي پر نٿو پڙهان سو بهرحال ڊاڪٽر شبانه ناز اسان سان گڏ آهي السلام عليڪم جي ڪيسي هين ٺيڪ هين جي آپ. ٺيڪ ٺاڪ. بهت شڪريه آپ هماري پروگرام ۾ تشريف لائي. Thank you so much آج ڪل ڪيا هو رها هي سب سي پهلي تو يه بتائين ڪووڊ ڪي صورت حال هي اور ڪووڊ ڪي حوالي سي ڪجھ ڪر رهي هين آپ. ۽ مان ان جي سوال کان پهريان مان استاد محرم کي شايد توهان مس ڪري ويا آهيو استاد محرم صاحب ڪيئن آهيو توهان ٺيڪ آهيو طبيعت صحيح آهي. وساري ٿا ڇڏين ڪير چئي هي اصل ۾ هنن کي جيڪو آهي پنهنجا سوالات ڏسي ڏسي انهن کي بس هي جلدي ۾ سوال ختم ڪري ڇڏيو پنهنجا. اصل ۾ ٿيندو اهو ائين آهي ته جيڪي دلين ۾ وسن انهن کي ڪهڙو هاڻي انهن کي ڪهڙي پرواهه. اهو هڪڙي ٻي ڳالهه هوندي آهي. سائين اهو توهان جواب ڀلي ڏيو پر وساري ڪلهه وارو انٽرو ياد آهي نه. ڪلهه وارو انٽرو. اڇا ان ۾ ڇا ٿيندو آهي محرم ناز ته هو چوندا آهن نه اسان هم ني آپ ڪو ڀولا ئي نهين تو هم آپ ڪو ياد ڪيا ڪرين. ياد ڪيا ڪرين. ها ٺيڪ آهي جي پنهنجي پروگرام جي شروعات ڪيون ٿا پنهنجي پروگرام کي اڳتي مون کي لڳي ٿو ته استاد محرم ناز هاڻي ڪلام به اهو ئي ڳائيندو چلو اڇا هوا تم ڀول گئي. نه سائين بهرحال ڪو روئڻ جو ڳائينداسين لڳي ئي ٿو. محرم ناز توهان کي به ڪٿي پين وغيره هجي ته ڊاڪٽر صاحب آهي وٺي اٿو توهان پڇي سگهو ٿا. نه مان الحمدلله فٽ فاٽ آهيان. ها ها واه واه اها زبردست اها سٺي ڳالهه آهي اسان پوڙها ماڻهو ڪاڏي وڃون. جي ڊاڪٽر. آپ ني مجھ سي سوال ڪيا ڪي ڪووڊ ڪي حوالي سي ڪي ڪيسي ڪيسز آ رهي هين آج ڪل. कोविड के हिसाब से ये है कि बहुत हमारे पास जो पेशेंट्स आते हैं वो आते हैं जो रिकवरी हो चुकी होती है कोविड से, क्योंकि हॉस्पिटल में कोई भी केसेस जब भी डिस्चार्ज किया जाता है जब उनका कोविड जो है वो नेगेटिव आता है उनका टेस्ट, तो उसमें होता ये है कि जो हमारे पास पेशेंट्स आते हैं रिकवरी के बाद आते हैं, या फिर वो पेशेंट्स आते हैं जो क्वारंटीन थे लेकिन उनका फिर नेगेटिव आ गया। अच्छा, तो मैं आपकी यहाँ से थोड़ा बात को काटूंगी। मैंने ये भी सुना है और मतलब देखा भी है कि अगर किसी को एक दफा कोरोना हो जाता है और फिर वो ठीक हो जाता है तो फिर उसको 3 महीने तक कोरोना नहीं होगा, फिर 3 महीने बाद उसको खतरा है। नहीं, ये सारी मिथ्स हैं, मतलब इसका कोई भी जो है, जी हाँ बिल्कुल, इसमें कोई भी, अभी देखिए ये जो वायरस है ना, इसके बारे में, अब वायरस का मतलब क्या होता है, ये वेरिएशन करता रहता है अपने स्ट्रक्चर में, डिफरेंट जो है इसमें तब्दीलियाँ होती रहती हैं। तो ये एक वायरस है, इसको अब तक साइंटिस्ट जो हैं इसके ऊपर काम कर रहे हैं, रिसर्च। पहले जो आया कोविड-19, फिर उसने म्यूटेशन की, फिर उसके स्ट्रक्चर में चेंजेस आई, तो इसके बारे में कोई हतमी राय जो है वो अभी तक कोई भी नहीं दे सका। हर कोई जो है वो प्रोसेस में है, इसीलिए जो है आप देखें नई जो आई है इसमें म्यूटेशन, उसकी डिफरेंट आप देखें, उसके इफेक्ट्स अलग आए हैं। तो जो पेशेंट्स आते हैं मेनली जो है, चाहे वो पहले वाला वेरिएंट हो या अब जो सेकंड वेरिएंट हो, उसमें सबसे ज़्यादा जो है जो पेशेंट इफेक्टेड होते हैं सबसे रिकवरी के बाद जो है वो मसल वीकनेस है, जॉइंट पेन है, और इस तरह से जो है वो उनके चेस्ट के प्रॉब्लम बहुत ज़्यादा होते हैं, क्योंकि चेस्ट में ये तो रेस्पिरेटरी इन्फेक्शन होता है ना, ये वो वायरस है जो कि आपके रेस्पिरेटरी सिस्टम पे मेनली जो है वो इफेक्ट करता है। अच्छा डॉक्टर, मुझे ये भी बताइएगा, हमारे कराची में तो सबको ही पता है कि पान और ये गुटखा ये चीज़ें ज़्यादा शौक से खाते भी हैं, मतलब समझते हैं कि बहुत बड़ी अच्छी चीज़ है, और हर किसी का अपना इंसान का फेल है, उसकी अपनी मर्जी है। लोग सिगरेट भी बहुत ज़्यादा पीते हैं। जो सिगरेट और पान छाले जो ये चीज़ें खाते हैं उनके लिए ये कोविड कितना ख़तरनाक है, या उनको कितना जल्दी कवर कर सकता है या पकड़ सकता है, ये चीज़ें हैं इसके अंदर? हाँ देखें, हर बीमारी जैसे डायबिटीज़ है या जैसे ब्लड प्रेशर है, हर बीमारी का ये होता है कि वो रिस्क फैक्टर्स होते हैं, वो फैक्टर्स होते हैं जिससे पेशेंट जो है वो हाई रिस्क पे आ जाता है, मतलब उन चीज़ों की वजह से वो ज़्यादा प्रोन हो जाता है उन चीज़ों में कि उसको वो जल्दी इफ़ेक्ट कर सकते हैं। इसमें सबसे इम्पॉर्टेंट जो चीज़ है कोरोना वायरस उनको इफ़ेक्ट करता है जिनके आपका विटामिन डी डेफिशिएंसी हो, या आप ये कहें इम्यून सिस्टम उनका वीक हो। और इम्यून सिस्टम वीक होने के बहुत सारे फैक्टर हैं, उसमें ये होता है कि जो स्मोकर्स हैं, स्पेशली जो है स्मोकर्स हैं या ड्रिंक करने वाले लोग हैं, इन सारे लोगों का क्या इम्यून सिस्टम जो है वो ज़्यादा, क्योंकि लंग्स के ऊपर जितने भी स्मोकर्स हैं उनके ऊपर लंग्स के ऊपर जो है वो ज़्यादा इफेक्ट होता है, उनके लंग्स जो हैं वेल फंक्शनिंग नहीं होते, ऑलरेडी वो रिस्क पर होते हैं। तो जब आपको ऐसा इन्फेक्शन होता है तो आपके लंग्स वीक हैं, तो फिर जो लोग स्मोकिंग करते हैं, जो अल्कोहल लेते हैं, उन लोगों के लिए जो है वो हाई रिस्क पे होते हैं। और ना सिर्फ वो लोग बल्कि वो जो उनके साथ रहते हैं लोग। स्मोकिंग एक ऐसी चीज़ है जो ना सिर्फ आपको तकलीफ देती है बल्कि जो आपके साथ रहने वाले लोग हैं, स्पेशली जो है बच्चे हैं या ओल्ड पेशेंट्स हैं, जो वो जो है वो हाई रिस्क पे हो जाते हैं, वो भी धुएं की लपेट में वैसे ही रहते हैं, उनके साथ लपेट में आ सकते हैं। सही। जी, तो जो कोरोना वायरस है उसके लिए ज़रूरी यही है कि आप लोग जितना बच सकते हैं इन चीज़ों से ना, स्मोकिंग से, तो आप एक तो खुद भी ना अच्छी बात है, मैंने ऐसे भी लोग देखे हैं ना वो सिगरेट पीते ना पान छालिया खाते ना कोई मतलब किसी चीज़ के ऐब में होते, लेकिन फिर मैं सोचती हूँ कि यार कुछ तो उनकी एक हैबिट होगी ना। जैसे अब इरशाद, मुझे इसका पता है कि ये नहीं करता, पूछने का मकसद ये था कि एक लोगों को पूछने का मकसद ये है कि वो भी इस बीमारी में मुब्तला हो जाते हैं, फिर क्या सबब है? हाँ, मतलब जो स्मोकिंग नहीं कर, देखें ज़रूरी थोड़ी होता है कि आप अगर स्मोकर हैं तो आप हाई रिस्क पे। स्मोकिंग जो है वो मेन फैक्टर है जिसकी वजह से जो है आप रिस्क पे। इसके अलावा मल्टीपल सबसे चांसेस बढ़ जाते हैं, मतलब स्मोकिंग करने से। दूसरी चीज़ ये है कि तो इम्यून सिस्टम, आपको जो इम्यून सिस्टम है ना, इम्यूनिटी आपकी जो आपकी बॉडी का अंदर डिफेंसिव सिस्टम है वो वीक हो जाता है, और वो ज़्यादा वीक होता है मेनली जो है वो विटामिन D3 की डेफिशिएंसी की वजह से जो है। सही, ये तो डॉक्टर के साथ, ये तो कोविड की सारी बातें, कोविड हम काफ़ी अरसे से कर भी रहे हैं, तो वो मालूमात लेते हैं आज आपसे जो जैसे लोगों को नहीं भी पता, जो जिन चीज़ों में वो मुब्तला है या तकलीफ में है। मास्क, सैनिटाइजर, ये सारी बातें हाँ, सब हो चुकी है। मैं अगर मसल्स की बात करूँ या जोड़ों पट्टों के दर्द की बात करूँ या फिर ठंड जिस तरीके से पड़ रही है और ज़्यादातर बुजुर्गों के जिस्म पे जल्दी असर करती है, छा पिया जो असां जेके वॾा आहिनि या असां मैं अगर अपनी भी बात करूँ तो कभी कभी ऐसा होता है कि हमने ये तो कोई हर लेडीज़ का काम होता है, हर घर में सारी औरतें सब काम करती हैं। मैं जिस दिन अगर मशीन लगा लूँ कपड़े धो लेते हैं तो हमारे हाथों में, हमारे घुटनों में दर्द रहता है, कमर में दर्द हो जाता है। इसकी खास वजह क्या होती है? पानी लगने से हमें होता है। या हमारे मसल्स पानी या ज्यादा काम करने से हो ज्यादा जाता है। काम पानी करने लगने से नहीं होता। एक्चुअली होता ये है कि जब कोई भी हमारा सेडेंट्री लाइफ स्टाइल है नॉर्मली ना, क्योंकि होते एक्सरसाइज का क्या मतलब है, एक प्लान्ड मूवमेंट, प्लान्ड और आपका पर्टिकुलर रिपीटेड मूवमेंट, एक्सरसाइज की डेफिनेशन ये है। एक्चुअली होता क्या है, हम लोग एक्सरसाइज नॉर्मली नहीं करते। अब हमें प्रॉपरली जो है वो 30 मिनट्स की वॉक और एक्सरसाइज रोज करनी चाहिए। जब हम अपना रूटीन में ये सारी चीज़ें कर रहे होते हैं तो हमारे मसल्स जो हैं वो इतने स्ट्रांग हो चुके होते हैं कि हम जब कोई काम करते हैं, कोई एक्टिविटी करते हैं, तो वो मसल्स हमारे काम करने के काबिल मतलब होते हमें हैं। इतना फिर फील नहीं होता है। जी, अब होता क्या है, जैसे अगर कोई कमज़ोर औरत है, सपोज आप उसे घर का काम कराते हैं, तो अब एक हेल्दी औरत जो है वो पूरे घर का काम करेगी, वॉशिंग भी करेगी, कुकिंग, वो नहीं थकती। लेकिन डॉक्टर, ऐसा नहीं होता, हेल्दी लोगों से काम इतना हो नहीं पाता जितने सूखे पतले लोग जल्दी से काम कर लेते नहीं, हैं तो घर का। सूखे पतले लोगों के मसल्स स्ट्रांग होते हैं ना। अब जो मसल, जब कुछ लोग आप देखें ओबीज होते हैं, उनके मसल्स इतने वीक होते हैं, पेट आगे निकला हुआ होता है उनके पेट। अब जो जितने भी आप देखें बॉडी बिल्डर हैं या एक्सरसाइज करने वाले जो है, वो खाते भी ज्यादा हैं। आप देखिए उनकी डाइट भी, न्यूट्रिशन कितनी अच्छी होती है, उसके साथ वो एक्सरसाइज करते हैं तो उनके अंदर जो है वो फैट कम होती है लेकिन उनके मसल्स स्ट्रांग होते हैं। हम लोग क्या करते हैं, जो एक्सरसाइज नहीं करते, वॉक नहीं करते, बैठे रहते हैं, उससे क्या उनकी बॉडी फैल जाती है, देखने वाला ये समझता है कि वो बहुत ज्यादा सेहतमंद है, लेकिन उनके मसल्स जो हैं, मसल्स का काम क्या है, हमारी बॉडी की वर्किंग में नहीं movement होते तो करना। जाहिर सी बात है, जी, हाँ। मसल्स जब भी स्ट्रांग होते हैं जब आप उनको यूज करें। जब आप सही। उनको यूज नहीं करते जिन मसल्स को, वो फिर जाहिर है उनको डिसयूज की वजह से, वो बैठने से वो वीक होते चले जाते हैं। अच्छा, कमर दर्द अक्सर तो हमारे लेडीज़ में सुना होता है, मेरे आज कमर में बहुत दर्द है, मेरी कमर में बहुत तकलीफ है। इसकी क्या वजह होती है? ये भी मसल्स के साथ ही है? जी, ये मसल्स के साथ भी है। इसके कई प्रॉब्लम इसकी एक तो मतलब बैठने का तरीका सही नहीं आता देखिए, बंदों को। इसकी ये कल भी मैं मतलब डिफरेंट चैनल्स पे जाती हूँ, ये कमर का दर्द जो है वो बहुत कॉमन टॉपिक होता है ना, ये बहुत कॉमन, हर कोई मुझसे इसी बारे में पूछता है और मैं बहुत सारे मतलब अपने प्रोग्राम्स में इसके बारे में बताती भी रहती हूँ। कमर के दर्द की कई रीज़न है। एक तो ये रीज़न है कि कोई बोनी, देखिए किसी भी जैसे मस्कुलोस्केलेटल हम कहें, मसल्स और बोन की दो रीज़न होती है, या तो आपको कोई मसल का प्रॉब्लम है या फिर बोन का प्रॉब्लम है। मेनली जो है ज़्यादातर मेजॉरिटी अगर मसल का प्रॉब्लम है, उसकी वजह क्या होती है, lack of activity, lack of exercise, यानी एक्सरसाइज का ना करना, एक्टिविटी का ना करना, ये होता है। सेकंड जो है वो प्रॉपर न्यूट्रिशन नहीं लेना और थर्ड जो है गलत पोजीशन में बैठना उठना। सही। क्योंकि आप देखें आजकल हमारे जो फर्नीचर हैं, अब नरम सोफे पे बैठना, हम लोग क्या करते हैं, ऐसा सोफा लेते हैं बिल्कुल घुस जाते हैं, हमारी स्पाइन यूं हो जाती है। सही बात है। आपने अपनी स्पाइन को बेंड नहीं होने देना, फुली सपोर्टेड जो है हमारी स्पाइन होनी चाहिए। सही, ऐसे फर्नीचर लाना चाहिए। जाता है नहीं अक्सर तो आप ना। सपोर्ट, ये जैसे आपकी कमर का ये जो गैप है, इस गैप में ये जैसे ये कुशन है, आपने इस गैप में बैठे ऐसे रखना है, आपकी इस तरह से स्ट्रेट रहेगी और सपोर्टेड रहेगी। कोई भी चीज़ जो है वो आप जब उसको सपोर्ट देंगे, आप कभी भी नहीं, आप मैं ऐसे स्ट्रेट बैठी हूँ, अगर मेरी पीछे सपोर्ट है कमर में, स्पेशली जिनको दर्द है वो सपोर्ट दें, जिन्हें दर्द नहीं है मसल्स या बहुत सारे लोग मोबाइल यूज करते हैं या लैपटॉप यूज करते हैं तो ऐसे ही मतलब जी, देखिए नीचे ये जो- कमर झुक जाती है बिल्कुल, उनकी, ये जो चीजें उसकी करते हैं वजह से भी जैसे- होता है। हाँ, ये जो लैपटॉप यूज करते हैं हम, मोबाइल ऐसे नीचे झुक के, उससे हमारी दो जगह इफेक्ट होती हैं, एक गर्दन और एक कमर। कमर। दोनों चीजें हमारी इफेक्ट होती हैं। तो जब हम यूं करके बैठते हैं तो कोई भी चीज जैसे कंधों में भी दर्द हो जाता है, ये जी। झुके झुके झुके। बिल्कुल, जब हम गर्दन आगे लेके आते हैं तो हमारी स्पाइन पे प्रेशर आता है। तो इसका जो है तरीका कार वो ये है कि आपने अपनी नेक को ऐसे रख, जो भी चीज करें आई लेवल पे ऊंचा रख के, लैपटॉप है वो यूज करें और टीवी भी आपके एक खास एंगल से लगना चाहिए। और दूसरी चीज ये कि बेडरूम में ये चीजें नहीं होनी चाहिए, टीवी, लैपटॉप, फोन late के आपने नहीं करना। सही। जितनी भी चीजें हैं ये सब आपने बैठ के करनी है, आई लेवल पे करनी है और स्पेशली डाइनिंग बात आपने आजकल तो बहुत कोई अच्छी इस्तेमाल बताई। नहीं करा, सब ये जो है ना हाँ, ये वो बेडरूम में ही आपने लगी हुई बहुत है अच्छी चीजें। बात, हाँ। हाँ, देखिए बेडरूम में मोबाइल भी टीवी वहाँ भी पर यूज हो बेडरूम रहा में है। वो लेट के टीवी देख रहे हैं और ये बड़ी अच्छी बात है इरशाद, हमें जितनी देर भी टीवी देखना है या हमें अपने बैठ के बिस्तर में देना है। घुस के मोबाइल इस्तेमाल कर रहे इस्तेमाल होते हैं। करना है, हमने इस बेड पे लेटे हुए होते हैं, लैपटॉप हमारा चल रहा है, फिर हमें जब नींद आती है फिर वो साइड पे रखा, हम लेट गए। और पता है आप बच्चों में अब लोग ये पूछ रहे थे, कल भी बहुत सारे फोन आए, लोग पूछ रहे थे कि भाई हम तो बूढ़ों में तो सुना है, बच्चों में क्यों है, यंगस्टर्स में क्यों है, वो तो स्ट्रांग होते हैं। उसकी रीजन ये है, स्ट्रांग होते हैं, आजकल के बच्चे स्ट्रांग हैं। आप देखें लेट के जो है वो बैठे हुए पढ़ रहे हैं, टीवी है, मोबाइल कान पे लगा हुआ है, लेटे लेटे पढ़ रहे हैं। भाई, ये मैंने आपने तो मुझे ऐसे बहुत लेजी अच्छी बंदे भी बात देखे हैं बताई कि है। लेट के फ्रूट खा रहे होते हैं। बिल्कुल, खाना भी भाई। लेट के पॉपकॉर्न खा रहे हैं तो लेटे हैं, पॉपकॉर्न चल रहे हैं। हैं बिल्कुल। हाँ, तो फिर आप देखें यंगस्टर भी अपना क्या हाल कर रहे हैं। तो पहले के यंगस्टर आप देखिए फुटबॉल खेल रहे हैं और बाहर एक्टिविटीज कितनी करते थे, आजकल गेम भी खेल रहे हैं तो वीडियो गेम खेल रहे हैं। सही कोई बात भी है, आप देखें सही बाहर बात है, आपको कोई कहाँ उनकी बच्चे एक्टिविटी नजर नहीं है, आते हैं। सही बात है। और पहले के बच्चे जब बाहर खेलने कूदने जाते थे तो थक के भी सो सोते थे जल्दी। बिल्कुल। आजकल वो मोबाइल में उनके 2-2, 3-3, 4-4 बज जाते हैं अब और तो फिर कल की माँ बाप खबर ये है कहते हैं। कल की खबर ये है कि एक बंदा जो है, एक लड़का जो है, वो पबजी खेलते खेलते उसके जहन पर इतना असर हुआ, स्ट्रेस में आ गया, तो डॉक्टर के पास पहुंच गया, मर गया वो। तो ये खबरें हैं, मतलब आजकल की गेम्स ये हैं। स्ट्रेस लेवल इतना बढ़ जाता है ना आपका, आप इतने स्ट्रेस, आप कह रहे हैं आपका पूरे ब्रेन के सारे सेंटर्स काम कर रहे हैं। और एक वो भी होता है, मैं आउट हो जाऊंगी, आउट हो जाऊंगी, आउट हो जाऊंगी, आउट हो गई लो। एक्साइटमेंट, ओवर एक वो एक्साइटमेंट। चीजें हो जाती हैं। क्योंकि जब हम परेशान होते हैं ना, हमारी बॉडी में अल्लाह ताला ने सिंपैथेटिक सिस्टम रखा है, यानी कि फाइट एंड फ्लाइट, यानी फौरन जब आप घबराए, आप देखें ना, आप दम से इसलिए हमारे सारे सिस्टम्स एक्टिवेट होते हैं और हाइपर एक्टिवेशन कर लेते हैं, आप हर वक्त लगे हुए हैं। डॉक्टर, मैं यहाँ से आपकी कॉल, मतलब आपकी जो है बात कॉल ले खत्म लूंगी। कर रही हूँ, नहीं। अच्छा, कॉल बात नहीं। खत्म कर रही हूँ। ब्रेक है, ब्रेक जो टाइम थी है, ब्रेक का टाइम हो गया। इंशाल्लाह मैं आपसे फिर भी इस पर आते बहुत सारी गुफ्तगू रहती है, हमारे बहुत सारे सवाल आते हैं। जी इरशाद। नंढड़ी साईअ जो वक़्तु थियो आहे, मोटी अचूं था त सुठा कलाम बि तव्हांखे ॿुधाईंदासीं। न सिर्फ़ु असांजो प्रोग्राम ईअं ई हूंदो, बल्कि तव्हांखे तफ़रीही माहौल बि मुहैया थींदो। सो इन जे लाइ तव्हांखे असां सां गॾु रहणो पवंदो ऐं गॾु रहंदो तव्हां, असांखे उमेद आहे ॾिसंदा रहंदो। सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। Welcome back नाज़रीन, हिकु दफ़ो ॿीहर भलीकार थी गया प्रोग्राम सलाम सिंध में। नंबर तव्हांजी स्क्रीन ते आहे, जल्दी जल्दी कॉल करे सघो था ऐं मां तव्हांखे वन सेकंड ॿुधाईंदी आहियां, असांखे हिकिड़े नए महिमान बि जॉइन कयो आहे। बिल्कुलु बिल्कुलु, जी, ऐं बिल्कुलु। उहा सुठी आवाज़ जी मालिक आहे, सुठा कलाम असांखे ॿुधाईंदी। न्यू कमर आहे, न्यू फेस बिल्कुलु। आहे ऐं तव्हां सभिनीनि खे मां इहे रिक्वेस्ट कंदुसि, तव्हां हुनखे सपोर्ट कयो, हुनखे तव्हां फॉलो कयो, जीअं हुन उहा बि पंहिंजो हिन मञराइती दुनिया में पंहिंजो नालो मञराए सघे। बिल्कुल, किरण खान के भलीकार चऊं था। अस्सलाम वालेकुम जी। जी वालेकुम सलाम। कैसी हैं, ठीक हैं आप? करम मौला की, आप सुनाएं? बहुत शुक्रिया, आप हमारे प्रोग्राम में तशरीफ लाई। Thank you. किरण खान खे पाण ॿुधूं था, पर इन खां पहिरियां मुहर्रम नाज़ जी आवाज़ में जी, खूबसूरत कलाम बिल्कुलु। ॿुधूं। छा ख़्याल आहे जी, मां तव्हांजो? तव्हांजी इजाज़त लाज़मी टाइम आहे। थी वियो आहे, हुजणु ज़रूरी आहे जी। सो हिकिड़ो ख़ूबसूरत कलाम, उन खां पोइ डॉक्टर शबाना बि असां सां गॾु आहे, उन सां बि कचहरी हूंदी। जी, बिल्कुलु। सो मुहर्रम साईं, वाह वाह कजो। छा कयां तो सिवा पल नथी सरे सनम, छा कयां तो सिवा पल नथी सरे सनम, ॾींहुं ऐं राति मां, ॾींहुं ऐं राति मां थोरो मां तुंहिंजो कसम, छा कयां तो सिवा पल नथी सरे सनम, छा कयां तो सिवा पल नथी सरे सनम, ॾींहुं ऐं राति मां, ॾींहुं ऐं राति मां थोरो मां तुंहिंजो कसम, छा कयां तो सिवा पल नथी सरे सनम। दर्द दिल में घर अॼो तो जॾहिं खां छॾियो, दर्द दिल में घर अॼो तो जॾहिं खां छॾियो, तुंहिंजे वे खां पोइ मिलिया सूर मूंखे हर कदम, तुंहिंजे वे खां पोइ मिलिया सूर मूंखे हर कदम, ॾींहुं ऐं राति मां, ॾींहुं ऐं राति मां थोरो मां तुंहिंजो कसम, छा कयां तो सिवा पल नथी सरे सनम, छा कयां। پن نه ٿي سري صنم. واه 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 ڏاڍي سٺي ڪٿان آڻيندا آهيو اهڙا ڊائلاگ توهان؟ بس الله پاڪ ذهن ۾ وجهي ٿو پوء. ذهن ۾ وجهي ٿو صحيح اها به هڪڙي وڏي گڊ نعمت نه وري هوندي آهي. شاعري ته پنهنجي جڳهه تي شاعر ڪن ٿا پر ڪمپوزيشن به هڪڙي ڪمال جي هوندي آهي ڪمپوزيشن جيڪڏهن سٺي هجي ٿي ته پوء اهي لفظ وڻندا آهن جيڪڏهن ڪمپوزيشن سٺي ناهي ته ڪيڏي به سٺي شاعري هجي ته اها مطلب بي مزي مزو نه هوندو آهي. مان سمجهان ٿو ته ڪمپوزيشن به هڪڙي ايجاد آهي ۽ اهي موسيقار ئي آهن جيڪي سٺيون سٺيون ايجادون ڪن ٿا ۽ سٺا سٺا اسان کي ڪلام من موهڻا ٻڌائين ٿا. دل فرحت ۾ اچي وئي ڪجهه ٽائيم جي لاء نه. ڇا ڳالهه آهي بلڪل بلڪل. اڇا جيڪڏهن اسان پنهنجي مهمانن سان گفتگو ڪندا هلون ڪرن توهان کي سنڌي به ايندي آهي؟ جي ها بلڪل ايندي آهي سنڌي. پوء توهان سنڌي ۾ بسم الله ٿا ڪيو نه توهان اردو ۾ ڳالهايو پيا اسان کان مونکي هاڻي مونکي ڊائريڪٽر سر ٻڌايو آهي توهان سنڌي ۾ ڳالهائي سگهو پيا. ڪڏهن کان ڳايو ٿيون ڀلا ڪڏهن کان اسٽارٽ ورتو اٿو؟ نه منهنجي نيو اسٽارٽ آ انشاء الله مولا غازي خير ڪندوس اڳ ۾ ڪندا آهيون. بيسيڪلي ڪٿان جا آهيو توهان؟ اسان بيسيڪلي ڪراچي جي اسان جي پيدائش ڪراچي جي آ. ڪراچي ۾ رهيا شروع کان صحيح صحيح. ماشاءالله ماشاءالله اسان نيڪ تمنائون ۽ نيڪ خواهشن جو اظهار ڪيون ٿا. الله سائين توهان کي سڦلتا ڏيندو. سنگنگ جو توهان کي ڪيئن خيال آيو ته مونکي گانو ڳائڻ گهرجي؟ جي بلڪل خيالات هيا آهن دل جا هوندا آهن دل جي ڳالهه هوندي آهي هڪڙي معنيٰ لائف ۾ اچي ويندي آهي سانگ ۾ اچي ويندي آهي. توهان کي ڪنهن ته چيو هوندو ته مطلب توهان کي گانو ڳائڻ گهرجي توهان جي آواز سٺي آهي. جي مان ڪلام ٻڌائيندي آهيان توهان کي بلڪل. ضرور ضرور ٻڌنداسين. صحيح صحيح ٺيڪ جي ڊاڪٽر صاحب کان جيڪڏهن اسان گفتگو ڪندا هلون. جي ڊاڪٽر صاحب هم بات ڪر رهي ٿي اس سي پهلي ٿوڙا سا ये भी खुलासा बता दें कि खास तौर पर सर्दियों में हड्डियों में दर्द ज्यादा बढ़ जाता है, इसकी क्या वजह बॉडी में भी पेन रहता है। जी, सर्दियों में दर्द की कई रीज़न है। सबसे बड़ी रीज़न तो ये होती है कि हम लोग एक तो धूप में नहीं निकलते, ज़्यादातर हम बिस्तर में रहते हैं, हमारी एक्टिविटी कम हो जाती है, मूवमेंट कम हो जाती है, तो जॉइंट स्टिफनेस, सही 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 बात है। और कराची के जो घर हैं, जो फ्लैट्स हैं, उसमें तो वैसे ही धूप आती ही नहीं है, मतलब धूप का सामना होता ही नहीं है। बैठते भी धूप में तो धूप असर भी नहीं करती है। एक्चुअली धूप में हम गलत तरीके से बैठते हैं ना, हमारा टाइम होता है मिड डे जिसे कहते हैं, उसकी धूप बहुत इफेक्टिव होती है। अच्छा, मतलब 11 से तकरीबन 4 बजे तक की जो दरमियान की धूप है वो बहुत इंपॉर्टेंट है। और दूसरी चीज़ ये होती है कि हम लोग क्या कहते हैं, हाइड्रेटेड नहीं रहते। सर्दियों में क्या है, पानी पीना कम कर देते हैं। तीसरी हाँ, और थर्ड ये होता है कि आपका वेट गेन, जो विंटर वेट गेन है वो बहुत खतरनाक होता है। बिल्कुल बिल्कुल, क्योंकि एक्टिविटी नहीं है, हम खाते रहते हैं। और आप देखें भूख कितनी लगती है सर्दियों में, भूख बहुत लगती है क्योंकि ऐसे ऐसे खाने हैं हमारे, स्पेशली हम एशियंस के, तो वो फिर आप उसको वेट भी बढ़ा दें, ऑयली भी। और जो साइंटिफिक या मेडिकली जो इसकी वजह एक ये है कि जब, क्योंकि हम नॉर्मल आप बैठे मैं बैठे, हमारे ऊपर बॉडी पे एक प्रेशर है एयर का, जैसे आपने किसी चीज़ को फोल्ड करके रखा है, दबा के रखा हुआ है, तो जब गर्मियाँ होती हैं तो ये एयर प्रेशर या बैरोमेट्रिक प्रेशर इसे कहते हैं, ये हमारी बॉडी पे बहुत ज़्यादा होता है, हमारी बॉडी को ऐसे बॉन्ड किए हुए होता है, पकड़े हुए होता है। लेकिन सर्दियों में ये प्रेशर कम होता है तो हमारे मसल्स जो हैं ये फैल जाते हैं, फैलते हैं तो हमारे जो जॉइंट्स हैं इसके अंदर जो है वो पेन के जो रिसेप्टर्स होते हैं या नर्व एंडिंग्स होती हैं, तो जब मसल्स फैलते हैं तो उनके ऊपर प्रेशर आता है। तो मेडिकली ये होता है कि जब एयर प्रेशर कम होता है तो उसकी वजह से एक्सपेंशन हो जाती है हमारे मसल्स की और हमारे जो नर्व के जो पेन के जो सेंटर्स हैं उनके ऊपर प्रेशर आता है, मेनली ये वजह होती है। और दूसरी के वेट गेन करते हैं, और आर्थराइटिस के पेशेंट भी हैं, जब वेट गेन उन्हें पता ही नहीं चलता, एक्चुअली पेन आपको जब प्रेशर पड़ रहा है आपके जॉइंट्स के ऊपर तो आहिस्ता आहिस्ता वो हो रहा होता है, लेकिन हम उसको कंसीडर ही नहीं करते। हम सोचते हैं हम तो कुछ भी नहीं खा रहे, हम तो कुछ नहीं कर रहे, लेकिन क्या जो हम कैलोरीज ले रहे हैं, हम जितना खाते हैं, जितनी हम इंटेक करते हैं, अगर हम आउटपुट इतना हो हमारा, हम उन कैलोरीज को यूटिलाइज कर लें तो आप कुछ भी खाएं उससे फ़र्क नहीं पड़ता। आप बैलेंस डाइट खाएं, आप वॉक करें, प्रॉपर एक्सरसाइज करें, पानी पिएं बहुत ज़्यादा, तो ये सारी चीज़ें जो हैं। सर्दियों में भी अपना ज़्यादा थोड़ा सा ख्याल ज़्यादा बढ़ा दिया जाए, ज़्यादा सर्दियों में कोई चोट लग जाए, उफ अल्लाह, उसकी तकलीफ ज़्यादा ही हो जाती है। की चोट, या अल्लाह खैर, क्या याद दिला दी इस टाइम पर। और लगती जरूर है ठंड में चोट, तो ना लगे हो ही नहीं सकता, इस लगती जरूर है चोट। वो गर्मियों में भी लगती है लेकिन सर्दियों में फील ज्यादा होता है, गर्मियों में भी। अच्छा, ऐसा क्यों होता है डॉक्टर कि सर्दियों की चोट ज्यादा देर तक, दिनों तक दर्द रहता है सर्दी की चोट? उसकी रीजन मैंने बताया ना, एक तो एयर प्रेशर कम होता है, जॉइंट्स के ऊपर मसल्स एक्सपेंड हुए हुए होते हैं, तो वो जितने भी जो पेन के सेंटर्स हैं उनको कंप्रेस करते हैं ना, इस वजह से ज्यादा होता है ठंड की वजह से। और फिर मसल स्टिफनेस होती है। गर्मी में क्या होता है, ब्लड सर्कुलेशन आपकी ज्यादा होती है, एक्टिविटी ज्यादा होती है, और फिर हमारी बॉडी का एक सिस्टम होता है लिम्फेटिक सिस्टम। लिम्फेटिक सिस्टम हमारे ड्रेनेज सिस्टम है बॉडी का ना, तो ड्रेनेज सिस्टम है वो क्या करता है, अब आप एक्टिविटी करते हैं, अब ड्रेनेज आपका कम हो जाएगा, स्लो हो जाएगा, ब्लड सर्कुलेशन कम होगी, तो फ्लूइड जो है वो स्लो मूवमेंट होगी। जब उसकी स्लो मूवमेंट कंप्लेंट होती है तो आपके अडीमा यानी स्वेलिंग जिसे हम कहते हैं ना, वो स्वेलिंग हो जाती है प्रेशर की वजह से। तो वो है कि सर्कुलेशन स्लो हो जाती है, लिम्फेटिक ड्रेनेज आपका इतना ज़्यादा प्रॉपर नहीं होता, आप लैक ऑफ एक्टिविटी हो जाती है, तो इन सब रीजन की वजह से ये सारे प्रॉब्लम्स होते हैं। अच्छा किरण, तव्हां मूंखे इहो ॿुधायो त तव्हां मतिलबु केतिरा गाना करे चुका आहियो? जी मुंहिंजो स्टार्ट आहे, फ़िलहाल मां कोन कयो हुउसि। मतिलबु गाना हिकु ॿ त ॻाया हूंदा न, हिकिड़ो बि न ॻायो आहे? हा न, फ़िलहाल कोन ॻायो, मुंहिंजो स्टार्ट आहे, इंशाअल्लाह। अच्छा, सही। मां तव्हांजो गानो जेको आहे न ब्रेक खां पोइ ज़रूरु ॿुधंदसि ऐं थोरी गुफ़्तगू बि कंदसि। नाज़रीन, वक़्तु थियो आहे इरशाद हिकिड़े नंढड़े कमर्शियल ब्रेक जो। ब्रेक खां पोइ असां जल्द वापसि था अचूं, ॾिसंदा रहो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। Welcome back नाज़रीन, हिकु दफ़ो ॿीहर भली कार थी कयां तव्हांखे सिंध टीवी जे प्रोग्राम सलाम सिंध में। जीअं तव्हांखे ख़बर ई आहे त नंबर तव्हांजी स्क्रीन ते, उहो मां तव्हांखे बार बार न जे करे ॿुधायां थी, तव्हां कॉल करे अॼु आपा शबीरा जी बर्थडे बि आहे, उनखे बि विश करे सघो था। जेकॾहिं तव्हांजे कंहिं प्यारे जी बर्थडे आहे या कंहिंखे तव्हां विश करणु चाहियो था या को मैसेज ॾियणु चाहियो था, तॾहिं बि असांजे हिन ख़ूबसूरत प्लेटफॉर्म तां तव्हां कॉल करे शामिल थी सघो था। ऐं नाज़रीन, जीअं त तव्हांखे ख़बर ई आहे, मूंखे ख़बर ई न पई तव्हां एवरी डे लाइ विया। हा बिल्कुलु बिल्कुलु, इहे हूंदा त चांहि जा असली मवाली। मां बिल्कुलु बिल्कुलु, असां ॿई आहियूं चांहि जा मवाली, कॾहिं कुझु तव्हां त कुझु मां आहियां हवाली। त हिन वक़्त कोप न खणी अचिजांइ, खाली भरियल हुजे। न न, हाणे जेको आहे बिल्कुलु, मां जॾहिं खाली खणंदी आहियां पोइ भरे तव्हां वटि ई त ईंदी आहियां। वाह वाह वाह, एवरी डे चांहि ॾाढी ज़बरदस्त हूंदी आहे। जी बिल्कुलु, एवरी डे असांखे रोज़ चांहि पीअणु घुरिजे एवरी डे जी। ऐं जीअं त मां तव्हांखे कल्ह वांगुरु कल्ह बि ॿुधायो हुयो, अॼु बि ॿुधाईंदी आहियां, हीअ बिल्कुलु ईज़ी ऐं कैजुअली हूंदो आहे। तव्हां हिनखे किथे बि ईज़िली पंहिंजे घर जे कैबिनेट में बि रखी सघो था, तव्हां हिनखे गाॾी में बि रखी सघो था। महिमान अची था वञनि, खीर कोन्हे इरशाद घर जे अंदरि, पोइ छा कजे हाणे? जेसिताईं इरशाद कंहिं नौकर खे चवे वञी वठी अचे, तेसिताईं इलाही देरि थी वेंदी। त एवरी डे जेकॾहिं घर में हुजे त तव्हां ईज़िली हिनखे चांहि पी सघो था घर में ठाहे करे। बिल्कुलु बिल्कुलु, मां त 2-3 पैकेट रखी छॾींदो। अक्सर दोस्तनि में बि ईअं हूंदो आहे, जेके मर्द हज़रात हूंदा आहिनि या छोकिरा हूंदा आहिनि, पंहिंजे घरनि जे अंदरि उनजी हिकिड़ी पंहिंजी जॻह हूंदी आहे, पंहिंजी बैचलर जॻह हूंदी आहे, त तव्हां उते बि हिन पैकेट खे ईज़िली रखी सघो था। तव्हांखे जस्ट हिकिड़ो ठाहिण जो तरीक़ो ॿुधायो, चांहि जल्दी कीअं ठहंदी ॿुधायो थोरो तरीक़ो, त जल्दी जल्दी चांहि कीअं ठहंदी? जल्दी जल्दी चांहि ईअं ठहंदी आहे, तव्हांखे तव्हां पंहिंजो काओ तयारु करे छॾिणो आहे। कावे जे अंदरि तव्हांखे मतिलबु कुझु बि न करिणो आहे, सिर्फ़ु पाणी में तव्हांखे पत्ती विझी उनखे चङी तरीक़े सां पकाए, then तव्हांखे उन जे अंदरि माना पहिरियां सुलेमानी चांहि ठाहिणी आहे। नेस्ले, ऐं हा बिल्कुलु, उन चांहि जे अंदरि तव्हांखे जेतिरो बि तव्हांखे खंडु खपे थी, तव्हां ओतिरी उन में शकर विझी ऐं तव्हां उन जे अंदरि विझंदो नेस्ले एवरी डे। वाह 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 वाह, इहो ईअं खाइण जे लाइ न आहे, इहो चांहि जे लाइ आहे। ये हाणे मां तव्हांखे उहा ई ॻाल्हि कई, अहिड़ी शइ जेकॾहिं साम्हूं पई हुजे, एतिरी क्रीमी, एतिरी ख़ुशबू वारी, एतिरो ज़बरदस्त हुन जो कलर आहे, पर तव्हां ईअं न कजो, जेकी बि ॾिसो पिया तव्हां ईअं न कजो, हीअ सिर्फ़ु चांहि जे लाइ आहे। हा, हे सिर्फ़ु चांहि जे लाइ, ऐं मूंखे खाइण में हिनखे इलाही मज़ो ईंदो आहे। ऐं तरकीब जेकॾहिं मां हिते ॿुधाईंदी हलां, तव्हां हिते ॾिसो था, हे ॿ दिलनि जो साथ आहे। ऐं ठीकु आहे, हिते तव्हां फर्स्ट ऑफ ऑल हिनखे काओ तयारु करिणो। कावे जे अंदरि तव्हांखे जेतिरो तव्हांखे खीर खपे, मतिलबु मां त 3 स्पून विझंदी आहियां। कॾहिं कॾहिं कुझु माण्हुनि खे कड़क चांहि खपंदी आहे, कुझु माण्हुनि खे जेको आहे घणी चांहि पीअंदा आहिनि, के घाटी चांहि पीअंदा आहिनि, घाटी चांहि वणंदी आहे बिल्कुलु। Then तव्हांजो हे कप तयारु थी वेंदो। सेकंड, तव्हां जेको आहे दिलनि जी गहराइनि सां तव्हां हिन चांहि खे इंजॉय करे सघो था। Every day is every day, every day खे हमेशह असांखे एवरी डे ई यूज़ करणु घुरिजे। तव्हां पंहिंजे घरनि में बि रखी सघो था, तव्हां हिनखे पंहिंजे महिमान हज़रात जे लाइ, ऐं हीअ एमरजेंसी चांहि आहे, ऐं तव्हां हिनखे हूअं बि कैजुअली बि यूज़ करे सघो था। असांजे जेकॾहिं ॻोठनि में ॻाल्हि कजे, लाड़काणे में या असांजा जेके ॿिया शहर आहिनि, सिंध त सॼी सिंधी आहे, मिठी सिंध आहे, उन मिठी सिंध जे अंदरि जेकॾहिं एवरी डे जी मिठी चांहि थी वञे त अञा बि मज़ो अची वेंदो आहे। इन सां गॾोगॾु मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां, हिन नेस्ले एवरी डे जे पैकेट सां तव्हांखे हिकु कप बिल्कुलु फ्री मिलंदो। हिकिड़े पैकेट सां गॾु तव्हांखे हिकु कप बिल्कुलु फ्री मिलंदो। तव्हां हिन जो हिकिड़ो पैकेट वठो ऐं हमेशह उहो इरशाद वारी ॻाल्हि आहे, 6 पैकेट वठो, 6 तव्हांजा कप तव्हांजा कंप्लीट थी वेंदा। गुड न्यूज़ ई आहे। मूंखे इहा गुड न्यूज़ ई आहे, इहा मूंखे यादि रहंदी आहे। हिकिड़े पैकेट सां गॾु हिकिड़ो कप बिल्कुलु फ्री आहे। ऐं हिन जी जेकॾहिं ख़ूबसूरती जी ॻाल्हि कजे त तव्हां ॾिसो था, हिन कप जे अंदरि एतिरा ख़ूबसूरत कलर विधियल आहिनि। हे सॼी सिंध जी सकाफ़त आहे ऐं नेस्ले एवरी डे जो हे असांखे हिकिड़ो गिफ्ट आहे सम्झो तव्हां। त हुननि पंहिंजे कपनि जे मथां हे अजरक, हे रेलियूं, हे बर्थ ठाराया आहिनि ऐं ज़बरदस्त हिन जी सिलेक्शन बि आहे। हिन जे मथां कलर्स लॻल आहिनि ऐं हे ज़बरदस्त इलाही स्ट्रॉन्ग, इलाही मज़बूत कप आहे। त इहा इलाही ज़बरदस्त शइ, तव्हां किथे बि थर्मस अंदरि पंहिंजो काओ रखो ऐं नेस्ले एवरी डे। अच्छा, ॿी मां तव्हांखे सदफ़ ॻाल्हि ॿुधायां, के त थिया चांहि जा मवाली, पर जेके एवरी डे जा मवाली आहिनि, एवरी डे जा शौक़ीन आहिनि, उहे भली चाहे जेकॾहिं तव्हां واڙي کان جيڪڏهن ڪو کير وٺو ٿا تنهن هوندي به الاهي ماڻهو مان ڏٺا آهن جيڪي ايوري ڊي ان ۾ مڪس ٿوري ضرور ڪندا آهن ڇو ته ان جو ذائقو ان جي ٽيسٽ ان جي خوشبو اچي. ڪي ته مڪمل ايوري ڊي مان چانهه ٺاهيندا آهن پر جيڪڏهن ڪي مڪمل نه به ٺاهيندا آهن پر تنهن هوندي به هن کير سان هن کير کي ٿورو مڪس ڪندا آهن ته جيئن هن جو ذائقو هن جي جيڪي ٽيسٽ آهي چاڪليٽي هڪڙي ٽيسٽ ايندي آهي مون کي فيل ٿيندو آهي. مون کي به هن جي خوشبو الاهي سٺي لڳندي آهي مان ته توهان کي ڊيلي ٻڌائيندي آهيان پنهنجي ويورس کي به توهان کي به مون کي جيڪو چانهه ۾ سٺو لڳندو آهي پر رکو جيسين ٽيسٽ نه ڪيان تيسين مزو نه ايندو آهي. پوء توهان وٽ چانهه گهٽ ٺهندي ائين ئي کپي ويندو ڪم. ائين ئي ختم ٿي ويندو جلدي. بلڪل هن جي مٿان رلي جي ڊزائين آهي ۽ هن جي مٿان اجرڪ جي ڊزائين آهي. اپي دادا اسان جو ڪائو تيار ڪري رهيو آهي. اسان بلڪل مان هڪڙي ارشاد جي لاء هڪڙي پنهنجي لاء چانهه ضرور ٺاهيندس. مان هيئن ٿي ڪيان مان اڄ هن ڪپ ۾ چانهه پيئندم. واه واه نيسلي ايوي ڊي جي چانهه وري اها صدف پاڻ تيار ڪري ته معنيٰ ڇا ٿا سمجهو. هي ٺيڪ آهي. واه واه. زبردست ها جي اجرڪ وارو ارشاد جو آهي ۽ رلي وارو منهنجو آهي ادا هن ۾ فورن فورن توهان ڪائو وجهو. اجرڪ وارو ارشاد جو ڪوپ آ ۽ رلي وارو توهان جو آ واه واه معنيٰ اها سليڪشن اڳ ۾ ئي ڪري ڇڏي آ صدف ڏاڍي سٺي چانهه ٺهندي آ نيسلي ايوري ڊي جي مزيدار چانهه هوندي آ ڪڙڪ چانهه به توهان ٺاهي سگهو ٿا اهو توهان تي پاڻ تي آهي ته پاڻ توهان ڪائي کي ڪيترو اٻاريو ٿا ۽ بهرحال جلدي جلدي ۾ ڪو مهمان اسان وٽ اهڙو به اچي ويندو آ جيڪو چوندو آ يار مون کي تڪڙ آهي مان جلدي وڃان ٿو بس توسان 2 منٽ ملڻ جي لاء آيم سو اها ٻن منٽن واري جيڪا ڪچهري آهي ان ۾ به توهان چانهه ٺاهي سگهو ٿا. مطلب ان کي جلدي فوري طور ڪري سگهو ٿا. ارشاد جا ياد آهن ارشاد توهان جا هاڻي کنڊ گهڻي؟ کنڊ ٻه چمچا. ڪلهه واري ياد آهي نه توهان کي مون کي هونئن ئي ياد آهي پر جيڪو آهي هاڻي ٿورو هلڪو هٿ رکان ٿي ڪلهه مون کي هنن چيو توهان چانهه ٿوري الائي مٺي ٿي وئي پر مان توهان کي ٻڌائيندي هلان اها کنڊ جي مٺاڻ ڪونه هئي منهنجي هٿ جي مٺاڻ هوندي آهي ڪجهه ماڻهن جي هٿ به الائي شيري هوندا آهن. ان وجه سان به جيڪو آهي. ان کان پهريان جو آئون تعريف ڪيان پنهنجي تعريف پاڻ ڪري ٿي ته اسان مڃيوسين کڻي ٺيڪ آ. اڇا ٻي ڳالهه توهان کي ٻڌايان ته نيسلي ايوري ڊي پاڻ به ٿورو مٺو آ ۽ ان ۾ به پنهنجي مٺاڻ به آهي سو توهان جيڪڏهن کنڊ وجهڻ چاهيو ٿا ته پهريان ٽيسٽ ضرور ڪجو ته توهان کي کنڊ ڪيتري کپندي. پهريان ائين ئي توهان رکي چانهه توهان ٽيسٽ ڪري ڏسو ان کان پوء توهان وري ان حساب سان پنهنجي سوچ جي حساب سان يا پنهنجي زبان جي جيڪا ٽيسٽ آهي توهان جي يا جيترو توهان جيتري کنڊ پسند ڪندا آهيو جيتري مٺاڻ پسند ڪندا آهيو ان حساب سان توهان کنڊ وجهجو نيسلي ايوري ڊي گڏائبو پهريان کنڊ وجهبي پوء نيسلي ايوري ڊي گڏائبو پهريان نيسلي ايوري ڊي گڏايو يا پوء کنڊ وجهو توهان جي مرضي آهي ڳالهه ساڳي آهي. پر اسان جيڪي هڪڙو رول هوندو آهي هڪڙو جيڪو ليڊيز جو پنهنجو تيار ڪرڻ جو هو پهريان سڀ کان پهريان کنڊ ئي وجهندا آهن آف ڪورس then اسان ان کي ايوري ڊي وجهندا آهيون ۽ اسان جي هن وقت چانهه بلڪل تيار آهي عبيد دادا توهان پنهنجي ٻين مهمانن کي اسان جي مهمانن کي اسان سڀني جي مهمانن کي توهان چانهه سرو ڪندو محرم ناز هن جي خوشبو ڏاڍي واقعي ۾ زبردست آهي اڄ توهان کي به ڪونه ڇڏينداسين. محرم ناز اگر اهو خوشبو ٿا ٻڌايو هن کي چانهه به ڏيو نه چانهه توهان جي چانهه هي اسان جي چانهه. عبيد سائين سائين آهي نه. واه واه عبيد سائين کي گذارش ڪيون ٿا ته اسان جي استاد محترم محرم ناز کي چانهه فوري طور تي هنگامي بنيادن تي ڏي معزز مهمانن کي. ۽ ڇا جيڪڏهن توهان چاهيو ته توهان گرم گرم چانهه کي انجوائي ڪيو ته مان رڪويسٽ ڪندس ڪرن خان کي ڪرن توهان اسان کي ڪوئي گانو ٻڌائي ڇڏيو پنهنجي خوبصورت آواز ۾ جيئن اسان جلدي جلدي چانهه کي پنهنجي انجوائي ڪري سگهون. Nestle every day is every day. واه واه مزو اچي ويو. سهڻا لڳدئي علي والا پيارا لڳدئي علي والا. ڪا لڳدا هي علي والا. نئين انٽري آ، نئين انٽري جي حساب سان ڏاڍو سٺو پرفارم ظاهري ڳالهه آ، ظاهري ڳالهه آ، اسٽارٽ آهي شروع ۾ نه، اسٽارٽ ابتدا آهي، آهي، بلڪل، شروعات آهي، بلڪل. سو ان جي حوصلا افزائي ڪرڻ گهرجي بلڪل ڏاڍو زبردست. انشاء الله نيڪسٽ پرفارمنس تائين هوندي اها اڃا وڌيڪ سٺي انشاء هوندي. الله نيڪسٽ. سو بهرحال نيو ٽيلنٽ کي صحيح. هونئن به سنڌ ٽي وي پروموٽ ڪيو آ ۽ اسان جي پروگرام ۾ ۽ سنڌ نئون ٽي وي ٽيلنٽ الاهي ايندو رهندو ستارا آ. پيدا به ڪيا آهن، الاهي ستارا ڪڍيا به آهن. مطلب جيڪڏهن الاهي آرٽسٽن جي ڪڍيا جيڪڏهن ڪاڏي اٿئون معنيٰ ڪڍي ڇڏيا اٿئون. نه مطلب ڪڍيا آهن مطلب نکاريا آهن انهن کي، انهن ڊائمنڊ کي تراشيو آهي. بلڪل صحيح جيڪي آهي. ڪوئلي ۾ چوندا آهن هڪڙا اهي پيا هوندا آهن، مطلب مان به جيڪڏهن ڪي ته پنهنجي ڦٽيا ڳالهه ڪي ته ڦٽيا هي ته سنڌ ٽي وي. ياد اچي ويندي آهي. توهان هر مثال پنهنجي مٿان ڏيندا آهيو، هر مثال. ته مان جيڪڏهن پنهنجي ڳالهه ڪيان، وري ڇا ٿيو؟ مون کي به چانس ڪونه پيو ملي. مان جڏهن ميڊيا ۾ نئين نئين آئي هيم ته مون کي ڪوئي به هڪڙي جڳهه تي وئي به هيس، انهن موٽائي ڇڏيو، توهان آرٽسٽ آهيو نه ٿي ڪونه ٿا سگهو، بابا گهر وڃو، گهر وڃي ڪم ڪار سکو. توهان هوسٽنگ ناممڪن ڳالهه آهي، ڪري ئي ڪونه ٿا سگهو، توهان ۾ اهو ٽيلنٽ ئي ڪونهي، توهان ان ۾ توهان جو لڪ ئي ڪونهي ڪو توهان ڳالهائي سگهو. صحيح صحيح. مان پنهنجي والد سان الاهي مايوس ٿي گهر اچي وئي هيس، پوء مان گهر اچي روئان پئي ته ابو چون ۾ تنهنجو قصور ناهي، اصل ۾ هن ماڻهو کي تراش جي مطلب اهو هڪ جوري کي ڇا چوندا آهن؟ پرک نه هئي. پرک نه هئي. صحيح صحيح. پر جڏهن ڪجهه عرصو گذريو. پوء خبر پئي ته واقعي. پوء مان جڏهن ها پوء ان ئي ڊائريڪٽر مون کي الاهي منتون ڪيون، مون سان ڪم ڪيو. سنڌ ٽي وي کان ٿيو نه؟ نه منهنجو ڌرتي کان. اڇا صحيح صحيح. بهرحال ڳالهه اها آهي ته آئون سنڌ ٽي وي سان يڪو سلهاڙيل آهيان ۽ منهنجي شروعات سنڌ ٽي وي کان ٿي. توهان کان ڀئي اها ئي ڳالهه آهي اسان جي سنڌي چينل. مان آيو سي سنڌ ٽي وي جي معرفت، مان پهريان ڪڏهن به ڪنهن چينل تي ڪم نه ڪيو ۽ اڃا تائين ڪاڏي به نه ويو آهيان، سنڌ ٽي وي جو حصو آهيان، انشاء الله سنڌ ٽي وي جو ئي رهندس. ائين نه؟ اسان جو هاڻي ساٿ مون کي به لڳي ٿو مان سنڌ ٽي وي جي رهندس، پر سنڌ ٽي وي هاڻي اسان کي اسان سان رهي الائي نه رهي خبر ناهي. نه رهنداسين، گڏ رهنداسين. اچھا جي ڊاڪٽر صاحب، ها بلڪل، جيسي ابھی آپ سے گفتگو تو چل ہي رهي ٿي، کورونا کی وجہ سے جو پریگننٹ وومین ہے ان کے لیے کتنا خطرناک ہے، کیونکہ چھوٹے بچوں کے لیے کہتے ہیں کہ بہت زیادہ لگ رہا ہے، اور چھوٹے بچوں کا ابھی سردیوں میں آپ کو پتہ ہے سینہ خراب، ان کے پیٹ بھی خراب رہتا ہے، ان کی ہیلتھ بھی اچھی نہیں رہتی، پھر ان کو گرم کپڑے پہنا، ان کو گرم کپڑے بھی نہیں پہننے، لیکن ان کو ٹھنڈ بھی لگ رہی ہے۔ یہ دو چار ذرا چیزیں بتاتے ہیں جو اس وقت ہماری خواتین گاؤں میں بیٹھی ہوئی ہیں یا شہروں میں بیٹھی ہوئی ہیں کہ ہمیں اپنے بچے کو کس طریقے سے کیئر کرنی چاہیے، ایسی حاملہ عورتیں ہیں انہیں اپنا خیال کیسے رکھنا چاہیے۔ اچھا اس میں اس کے ساتھ ایک سوال میں ایڈ کرتا جاؤں، کسی سے میں نے پوچھا نہیں ہے آج تک، آپ آئیے تو پوچھ لیتا ہوں۔ حاملہ اگر کوئی عورت اس کو خدا نخواستہ پازیٹیو آ جاتا ہے کرونا، تو کیا اس کے بچے پر بھی اثر پڑتا ہے اس کا؟ دیکھیں یہ جو کرونا یا کووڈ آیا ہے، اس پہ جتنی بھی ریسرچز ہو رہی ہیں ساری، میں نے آپ کو بتایا کہ یہ انڈر پروسیس ہے، ہو رہا ہے، اس پہ کام ہو رہا ہے، لیکن جو ان ریسرچز کے اکارڈنگ یہ ہے کہ اگر کسی بھی فیمیل کو اگر ہے کرونا پازیٹیو اور وہ پریگننٹ ہے، فرسٹ ٹرائمسٹر میں ہے، ڈائگنوز ہو گیا، تو یہ ضروری نہیں کہ اس کے بیبی تک آئے، اور اس کا بیبی بالکل نارمل ہو سکتا ہے، اور مطلب ضروری نہیں کہ آپ اس کو ارلی جو ہے اس کی پریگنینسی کرا دیں، انڈیوسڈ جو ہے وہ ڈیلیوری کرانے کی ضرورت نہیں۔ لیکن لوگ کہتے ہیں کہ وہ بھی تو ان کا ہی حصہ ہے نا، نہیں، لیکن ابھی تک جو ہے یہ ریسرچ یہی کہتی ہے کہ جو بیبی کا جو فلوڈ ہے اس تک یہ وائرس نہیں پہنچتا، اس فلوڈ میں یہ وائرس نہیں ملا۔ کورڈ ہوتا ہے، ایک بال کے اندر پورا کورڈ ہوتا ہے۔ یہ دیکھیں یہ قدرت کے کام ہے کہ اللہ نے جب کسی نئی زندگی کو اللہ تعالیٰ نے اندر سے خود ہی پروٹیکٹ کیا ہوا ہے۔ ابھی تک جو ریسرچز آئی ہیں اس کے حساب سے جو اس کا فلوڈ ہوتا ہے، جو بیبی کے اراؤنڈ ہوتا ہے، اس تک جو ہے اس کے ٹریسز نہیں ملے، جو نا کووڈ جو فیمیل اگر وہ پازیٹیو آئی بھی ہیں تو نہیں ملے۔ اچھا اس کے ساتھ میں ایک اور چیز آپ کو بتاؤں، کیونکہ چائے کے حساب سے آپ لوگ جب بات کر رہے تھے، اس میں کیفین ہوتی ہے۔ لوگ ویسے تو کہتے ہیں کہ چائے خطرناک ہے، لیکن جو ہمارے میڈیکلی بھی ایک ہمارا ہارمون ہے جو پین کلر ہے ہماری باڈی کا، اور جو لوگ کیفین کا استعمال کرتے ہیں ان میں جو ہے وہ ہارمون زیادہ ریلیز ہوتا ہے اور آپ کو درد کم محسوس ہوتا ہے، جو چائے پینے والے لوگ ہیں نا۔ تو اس لیے تو بعض اوقات یہ ہوتا ہے کہ بہت سارے لوگ میں نے دیکھے ہیں وہ کہتے ہیں بھائی سر میں درد ہو رہا ہے، سر پھٹا جا رہا ہے، چائے پینی ہے بھائی، تو چائے پینے سے وہ ٹھیک ہو جاتے ہیں۔ جی اس کی ریزن یہی ہے کیونکہ ہمارے باڈی میں اللہ تعالیٰ نے قدرتی جو ہے انڈورفین ایک ہمارا ہارمون ہے جو ریلیز ہوتا ہے، وہ ہمارا نیچرل پین کلر ہے۔ جب آپ کو کوئی چوٹ لگتی ہے، کوئی تکلیف، تو آپ کو درد کا احساس کم ہوتا ہے۔ تو یہ چائے پینے سے کیفین جو ہے جو لوگ لیتے ہیں ان میں یہ ایک اچھی پازیٹیو چیز ہے کہ ان کا جو پین کلر ہے باڈی کا وہ زیادہ اچھا۔ پریگننٹ فیمیلز کا آپ نے مجھ سے پوچھا تھا، چلیں اس پہ مزید بات کرتے ہیں، ایک چھوٹا سا وقفہ لے لیتے ہیں۔ پہلے ننڍي ساڳي جو وقت ٿيو آهي صدف، جی بالکل، پهرين ننڍي ساهي وٺون ٿا، موٽي اچون ٿا، ۽ توهان به نيسلي ايوري ڊي جي چانهه ضرور انجواءِ ڪجو، اسين به ڪيون پيا، سو ڏسندا رهجو سلام سنڌ۔ منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ۔ خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام، منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ۔ Welcome back ناظرين۔ هڪ دفعو ٻيهر ڀليڪار ٿي ڪيان پروگرام سلام سنڌ ۾. ونس اگين توهان سڀني کي ٻڌائيندي لاء نمبر توهان جي پنهنجي اسڪرين تي اچي رهيو آهي، جلدي جلدي پروگرام ۾ ڪال ڪري سگهو ٿا، شامل ٿي سگهو ٿا ۽ گفتگو به ڪري سگهو ٿا جيڪڏهن اڄ حالات آهن. اڇا توهان جڏهن اچو پيا شايد صبح ۾ توهان کي ٽريفڪ مليو؟ نه، ڪٿي ڪٿي ته ملندي آهي، ڪراچي هونئن ئي ٽريفڪ جو معمول ائين ئي رهندو پر اڄڪلهه جيئن اسان جي گفتگو ٿئي پئي ته ڪارساز جي دوران ڪجهه ڪرڪيٽ ميچ لڳي پئي آهي، ان وجه سان ٿورو گاڏين ۾ ڪٿي پارڪنگ ملي پئي ڪٿي نه به نٿي ملي ۽ ڪجهه ماڻهن کي مشڪلات جو سامنا ڪرڻا به پون ٿا. پر خير هي ڪراچي آهي، ڪراچي ۾ ته هي چوندا آهن روشن شهر آهي پر ڪڏهن ڏکن جو به سامنو هجي ته ڪٿي ٿورو ايڊجسٽ ڪرڻو پوندو آهي، ٿورو ڪمپرومائز ڪٿي ڪرڻو پوندو آهي، معاملي کي هلائڻو پوندو آهي. خير ڊاڪٽر شبانه بات هو رهي ٿي پريگننٽ وومين پي تو اس پي ڪتنا افيڪٽ پڙتا هي؟ اچھا ایک اور چیز یہ ہے کہ اب جیسے آپ لوگ کر رہے ہیں، سب سے امپورٹنٹ چیز جیسے ابھی آپ نے کہا کہ بہت سے ڈفرینٹ چینلز جو ہیں وہ لوگ آپ کو چانس نہیں دیتے، لیکن یہ سندھ ٹی وی، اس کی ایک چیز مجھے یہ بھی اچھی لگی کہ بہت سارے مارننگ شوز میں تو جاتی ہوں روز ہی تقریباً ہوتے ہیں، تو آپ لوگوں کا ایک چیز یہ ہے کہ بہت سارے شوز ہوتے ہیں، ڈفرینٹ ہوتے ہیں، ظاہر ہے وہ بھی ریکوائرمنٹ ہے، لیکن آپ لوگوں کے یہاں سے جو اویئرنیس کے سیشنز ہیں اسپیشلی جو آپ لوگ دے رہے ہیں لوگوں کے لیے ہیلتھ کے لیے، یہ بہت امپورٹنٹ ہے۔ اور اس وقت جب ہمارے ملک میں بہت زیادہ ضرورت ہے لوگوں کی، اسپیشلی جب لوگوں کی جابس نہیں ہیں یا لوگ جو ہیں ہاسپٹل نہیں جا سکتے کیونکہ نارمل لوگ تو اوائڈ کر رہے ہیں ہاسپٹل جانے سے، تو آپ لوگ گھر بیٹھ کے جو اویئرنیس سیشن، اور اتنا میں پہلے بھی آپ کے اس میں آئی پروگرام میں، اس میں کافی چیزیں لوگوں نے اور بہت اچھا رسپانس ملا آپ کے یہاں سے لوگوں کا، اور اب جو آپ لوگ کر رہے ہیں یہ بھی آپ صدقہ جاریہ کر رہے ہیں اور آپ لوگ اپنا حصہ ڈال رہے ہیں آپ، کیونکہ یہ ملک ہم سب کا ہے، یہ ہم سب ایک ہی لوگ ہیں، تو اس میں یہ ہے کہ کچھ لوگ اپنا حصہ زیادہ ڈال رہے ہیں۔ ہم ڈاکٹرز تو کر ہی رہے ہیں اپنا جتنا ہمارا کام ہے، لیکن اس کے ساتھ ساتھ جو ایک عام as a citizen of Pakistan جو ہے آپ لوگوں کا جو اس میں کنٹریبیوشن ہے وہ بہت زبردست ہے۔ یہ اس لیے نہیں کہہ رہی کہ میں آپ کے چینل پہ بیٹھی ہوں، لیکن میں دیکھتی ہوں کہ جتنے آپ لوگ اویئرنیس سیشن، جتنی آپ لوگوں کو فکر ہے، بار بار آپ لوگ ہمیں کہتے ہیں کہ آپ ڈاکٹر صاحب آ کے ہمیں یہ سیشن دیں تاکہ لوگوں کے لیے ظاہر ہے، تو یہ بات ہے۔ اور دوسرا جیسے آپ نے کہا کہ لوگوں کو یہ زیادہ تر کانسیپٹ یہ ہے کہ فیمیلز جو پریگننٹ ہیں وہ زیادہ رسک میں، ایسا بالکل بھی نہیں ہے۔ فیمیلز جو پریگننٹ ہیں وہ بھی سمپلی اتنے ہی رسک پر ہیں جتنا ایک عام آدمی رسک پہ۔ اور دوسرا یہ ہے کہ رسک پہ یہ وہ لوگ ہیں جن کا امیون سسٹم ویک ہے۔ امیون سسٹم جیسے میں نے ابھی آپ کو بتایا کہ آپ کا اندر ڈیفینسو سسٹم جو ہے وہ ویک ہے، وہ بچوں میں ویک ہوتا ہے۔ اچھا پہلے تو ضعیفوں کے حوالے سے بتایا جاتا، بزرگ جو تھے یا بوڑھے جو تھے ان پہ زیادہ یہ مطلب وہ متاثر ہو رہے تھے، آج کل تو نوجوان بھی متاثر ہو رہے ہیں، دوسری لہر بڑی خطرناک آئی ہے سنا ہے۔ جی، جو سیکنڈ آیا ہے اس کا ویریئنٹ جو ہے، اب میں نے آپ کو بتایا کیونکہ یہ وائرس ہے، وائرس کا ہے یہ اس کی کیریکٹرسٹک کہ وہ چینج کرتا ہے اپنا اسٹرکچر نا اپنے۔ ہاں، یہ تو ایک وائرس ہے، پھیل رہا ہے، ہمیں اپنی کیئر سے اپنے آپ کو بچانا ہے۔ ایک دوسری بھی سوالات کرتی چلوں گی کہ اسکن کے حوالے سے اگر ہم بات کریں کہ جو پریگننٹ وومن ہو جاتی ہیں یا کیلشیم کی وجہ سے بھی ان کے چہرے پہ پگمنٹیشن کے نشانوں کی اگر ہم بات کریں، یہ ہمارے خاتون میں اور آج کل لڑکوں میں، جینٹس میں بھی بڑا چل رہا ہے کہ بھئی یہ پگمنٹیشن کے نشان ہو تو گئے لیکن جاتے نہیں، سالوں لگ جاتے ہیں۔ میڈم، آپ نے بھی اس چیز کا آئیڈیا ہوگا اگر کبھی اس چیز کا سامنا کرنا پڑے۔ یہ چیز مجھے بھی ہوئی تھی اور اتنا میں نے علاج کروایا تھا جس کی کوئی حد نہیں ہے۔ وہی بات ہے، مجھے یہ ہوا تھا۔ تو میڈم، مجھے یہ بتائیں کہ دو چیز، دو آپ سے سوال کرنے کا مقصد یہ تھا، ایک دو باتیں ہیں جو آپ سے میں نے کہا میں پوچھ بھی لوں تاکہ لوگوں تک بھی یہ بات پہنچ جائے۔ ایک لیزر لائٹ ٹریٹمنٹ ہے، کہتے ہیں کہ اس سے بالکل ہی ختم ہو جاتے ہیں، اور ایک پلس لیں۔ پلس میں سمجھتی ہوں خطرناک ہو سکتے ہیں میں بھی۔ جی دیکھیں، اصل میں ہوتا یہ ہے کہ اسکن کے جتنے بھی پرابلمز ہیں، مینلی جو ہے سب سے امپورٹنٹ چیز ہوتی ہے آپ نے اپنی اسکن کو کلین رکھنا ہے۔ کلینزنگ جو ہے اسکن کی بہت امپورٹنٹ ہے۔ سیکنڈ، جب بھی آپ باہر نکلیں، دھوپ سے آپ کا ایکسپوجر ہو، تو سن بلاک، وہ جو ہے سن اسکرین لگانا بہت امپورٹنٹ ہے۔ آپ جتنا ہے کہ ڈائریکٹ ایکسپوجر ایک مجھے بتائیں، اگر سن میں نہ بھی نکلنا ہے، تب بھی بلاک یوز کرنا ہے؟ جی بالکل، سن بلاک، کیونکہ سورج کی جتنی بھی جو ریز ہیں وہ ریفلیکٹ ہو کے اگر آپ اپنے گھر میں بھی ہیں، تو آپ کے گھر تک پہنچتی ہیں۔ جب آپ صبح اٹھیں، صبح 9 جیسے ہی اٹھیں، آپ چولہے پہ جا کے کام کریں۔ کریم وغیرہ لگاتے ہیں، کوئی لوشن لگاتے ہیں، ہم نے سن بلاک کا یوز۔ لیکن یہ نہیں کہ آپ نے صبح سن اسکرین لگا لیا، تو رات تک آپ سمجھ رہے ہیں آپ پروٹیکٹ ہو گئے۔ جی، 4 گھنٹے کے بعد، 6 گھنٹے کے بعد آپ اس کو دوبارہ جو ہے اس کو اپلائی کریں۔ اور باقی جو دوسری چیز ہے، جیسے لیزر ہے، یہ سب چیزیں ڈیسائیڈ کرتے ہیں، جیسے اسکن اسپیشلسٹ ہیں، تو وہ اسکن اسپیشلسٹ آپ کی اسکن کو دیکھتے ہیں کہ کیا پگمنٹیشن کی ریزن کیا ہے۔ और कौन सा लेज़र, लेज़र की भी कई टाइप्स हैं ना। जी, लेज़र की भी वो अकॉर्डिंग टू जो कंडीशन होती है उस हिसाब से वो लोग डिसाइड करते हैं, डिफरेंट उनके जो है वो टेक्निक्स होती हैं वो अप्लाई करते हैं। तो ये तो एक प्रॉपर बगैर किसी अच्छे स्किन स्पेशलिस्ट के आपने कभी खुद से कहीं से भी जो है लेज़र ट्रीटमेंट अपने से नहीं करवाना जब तक कोई एक्सपर्ट आपको स्किन स्पेशलिस्ट ना मिले। नॉर्मली आप यही करें कि अपने लेज़र लाइट ट्रीटमेंट में ये होता है कि जल्दी ख़त्म हो जाते हैं, जो मैंने अक्सर आज तक यूट्यूब पे वीडियोस रखी हुई हैं या अगर किसी से सुना तो नहीं है ना मेरी कभी ऐसी मुलाकात हुई है, लेकिन वो बड़ा वो हुआ है कि लेज़र लाइट ट्रीटमेंट बड़ा अच्छा है, उससे बड़े निशानात ख़त्म हो जाएंगे। जी, आपकी एक बात बताऊं, अक्सर लोग हमारे पास भी आते हैं, हमारे पास भी डिफरेंट ट्रीटमेंट के लिए लोग कहते हैं डॉक्टर साहब हमने यूट्यूब पे, हमने गूगल पे जो है ये एक्सरसाइजेज देखी करने के। देखिए, अगर यूट्यूब और गूगल ही हो तो हर आदमी डॉक्टर बन जाए, हमें इतनी डिग्रीज इतनी बुक्स पढ़ने की जरूरत नहीं। वो तो अपने चैनल को प्रमोट करने के लिए कई बातें ऐसी भी कर लेते हैं, जैसे हर आदमी डिफरेंट है, आप डिफरेंट हैं, ये डिफरेंट है, आपकी बॉडी अलग है, आपकी बीमारी अलग है, उसका इलाज अलग है ना। कुछ ये भी कहते हैं कि हार्मोन्स प्रॉब्लम भी होती हैं। जी, हार्मोन, अब देखें स्किन में तो कई चीज़ें आ सकती, स्किन क्या पूरी बॉडी में जो है आपके हार्मोनल सिस्टम है, मेटाबॉलिक सिस्टम है हमारा, उसमें डिफरेंट अल्लाह ताला ने हमारे हार्मोन्स रखे हैं, वो उनकी डिसबैलेंस होने की वजह से बहुत सारे प्रॉब्लम्स होते हैं, स्किन के भी होते हैं, बॉडी के भी होते हैं, बहुत सारी चीज़ें होती हैं। अच्छा डॉक्टर साहब, इससे पहले भूख की बात हो रही थी, आपने कहा कि सर्दियों में भूख ज़्यादा लगती है, लेकिन बहुत सारे लोग, मतलब बहुत सारे मैंने नौजवान भी देखे हैं जिनको भूख नहीं लगती, सर्दियों में भी कम खाते हैं, ये क्या वजह होती है? गर्मियों में खाते हैं। हाँ, गर्मियों में खाते हैं ज़्यादा, तो गर्मियों में मशरूब अच्छे हो जाते हैं, तो इस वजह से। देखिए, कुछ तो ऐसा है कि कुछ लोगों को सिर्फ सर्दियों में भूख नहीं लगती, कुछ को वैसे ही भूख नहीं लगती, उसमें डिफरेंट है। अगर आप बच्चों की बात करते हैं तो बच्चों में ये होता है कि बच्चों का आपने देखा चॉकलेट्स खा ली, ये खा ली, वो अपना शुगर लेवल किसी भी तरह से पूरा कर लेते हैं, मेंटेन कर लेते हैं। तो बच्चों में तो ये है कि आप बच्चों को ये मीठी चीज़ें, दूसरी स्वीट्स वगैरह ना दें, तो प्रॉपर उनको जब भूख लगेगी, ऑटोमेटिकली भूख लगेगी, जब उनका शुगर लेवल कम होगा वो भूख लगेगी। अच्छा, दूसरी बात, जब जनरली हम जैसे लोग हैं, आप लोग हैं, हम लोग हैं, ऑफिस में काम कर रहे हैं, कॉलेज में बच्चे पढ़ रहे हैं, तो उसमें होता यह है कि सर्दियों मेनली जो है वो बेवक्त का जो है आप लोग चाय, खाली पेट हैं, आपने चाय पी ली, आपने प्रॉपर खाना नहीं खाया, चाय पी ली आपने, क्या हुआ आपके जो है आपकी भूख खत्म हो गई, और डाइट डिस्टर्ब होती है जी, आपकी डाइट डिस्टर्ब हो जाती है, ये भी एक जो है वो मेन कॉज है। आप इस वजह से भी जो है ज्यादा मीठा खाने से भी भूख कम लगती है। और दूसरी चीज ये होती है कि सबसे इंपॉर्टेंट चीज कि हम जो जंक फूड्स आजकल ले लेते हैं, जंक फूड्स में डिफरेंट एसिडिक फूड्स हैं, ड्रिंक्स हैं, ये सब क्या करती हैं, ये सारी चीजें जाके हमारी बॉडी को जो है वो डिस्टर्ब करती हैं, हमारे लीवर पे भी बहुत सारी चीजें इफेक्ट करती हैं। तो लीवर जो है हमारी बॉडी का मेन जो है वो सेंटर है जो सब चीज़ों को फिल्टर करता है, उसके बाद हमारी बॉडी उसको यूटिलाइज करती है। हम जो है गुड फैट्स नहीं लेते, बैड फैट्स लेते हैं, ये जितने जंक फूड्स लेते हैं, तो ये सारी चीज़ें जो है वो हमारे पूरे सिस्टम के ऊपर इफेक्ट करती हैं, जिसकी वजह से हमारी भूख है, हमारी नींद है, हमारा मूड डिसऑर्डर, ये सारी चीज़ें इसी से रिलेटेड है। तो आप लोग कोशिश करें कि फ्रेश खाना, सीजनल टाइम पे खाना। बहुत सारे लोग ऐसे होते हैं भाई चलें घर जाके खा लेंगे, अभी मतलब 2 घंटे घर जाने में पड़े हुए हैं। हाँ, तो जब बंदा घर जाए तो हालत हो जाती है। प्रॉपर आप खाना खाएं, सीजनल फ्रूट लें, सीजनल वेजिटेबल लें और पानी बहुत ज़्यादा पिएं। अगर आप ये सारी चीज़ें और एक्सरसाइज और आप प्रॉपर जो है वो आप आपकी वॉक जो है 5 डेज आप करें 30 मिनट्स, आप कभी भी आपको ये जो इधर उधर की जो परेशानी। एक्सरसाइज के लिए बता दें सबके लिए ज़रूरी है, क्योंकि बहुत सारे लोग मैंने ऐसे देखेंगे भाई मुझे क्या एक्सरसाइज की ज़रूरत है, मैं कौन सा मोटा हूँ, मैं कौन सा हेल्दी हूँ, भाई मैं तो फिट हूँ वैसे ही, मैं क्यों करूँ एक्सरसाइज करूंगा तो मैं तो ये भी खत्म हो लोगों के ज़हन में कि मोटे लोग और जो ज्यादा हेल्दी लोग हैं वो ही कर सकते हैं एक्सरसाइज, सब पे नहीं है लाज़िम। जी, यही तो मिथ है, यही जैसे अब ये बता रहे थे कि मोटे लोग होते हैं तो वो थक जाते हैं, लेकिन दुबले लोग जो है वो ज्यादा काम करते हैं। उसकी रीजन क्या है, हमारा जो है स्टेमिना या हमारे मसल जो स्ट्रेंथ है ना वो स्ट्रांग होनी चाहिए। बॉडी बिल्डर आप देखें कितने थिन होते हैं, उनकी कमर कितनी, पेट बिल्कुल लगा हुआ होता है, क्या होता है वो एक्सरसाइज कितनी करते हैं, लेकिन वो न्यूट्रिशन कितनी अच्छी लेते हैं, तो उनके मसल्स स्ट्रांग होते हैं, उनके इम्यून सिस्टम स्ट्रांग होता है, उनका स्टेमिना ज़्यादा होता है, उनकी जो ब्रीदिंग है, जैसे हमारे सांस लेने की जो ब्रीदिंग है, वाइटल कैपेसिटी उनकी इतनी अच्छी होती है। तो अच्छा डॉक्टर, मैं आपकी ये बात कंटिन्यू करूँगी, एक कॉलर हमारे साथ कॉल लेते हैं। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अदा छा हाल आहे? रसूल भाई मां थी ॻाल्हायूं था कोटा खां अदा। साईं साईं ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे भाउ? रब जा लख एहसान आहिनि, तव्हांजो प्रोग्राम असां सुबुह बि ॾिसां, राति बि ॾिसां। वाह। लाहौती आया आहिनि, को आदड़ी खे चओ को हिकिड़ो लाहौती कलाम ॿुधाए। اور توهان جي پوري ٽيم کي سلام توهان جي بادياري کي سلام الله ائين خوش تندرست رکي. وڏي مهرباني وڏي مهرباني سائين لک ٿورا سڀ ڳالهيون گڏ ئي ڪري ويا آهو ماشاءالله. اڇا هڪ پنهنجو به ٿورو ڳائيندو ڪنگڻ وارو گانو لاهوتي ٿين ته ڪنگڻ پاتي اهو ٻڌائيندي جيڪو راء ڪل ٻڌائين پيو. اڇا لاهوتي ويٺا آهن ۾ آيا آهن شاهه نوراني ڪو آيا آهن چانهه به پيني ٿا يا علي مدد به چئني ٿا. وڏي مهرباني وڏي مهرباني پروگرام ۾ ڪجهه چوڻ چاهيندو ڪجهه پڇڻ چاهيندو ڊاڪٽر ويٺا آهن اسان سان گڏ. ادي ڊاڪٽر مون کي الله خوش تندرست رکي هتي زڪام آهن سرديون لڳيون پيون ڪملا وڌيون پيون اوڪي جي اوڪي هتي هاڻي ٻاهر نڪتان ڏڪون ٿا پيا سيء ۾. وڏي وڏي مهرباني وڏي مهرباني پنهنجي کوڙ سارو ڏاڍو سٺو اسٽائل انداز ڏاڍو ڀلو بابا ڊاڪٽر کي الاء خوش رکي اسان پاڻ هتي زڪام ۾ نزلي ۾ وتا پيا آهيون ڊاڪٽر پاڻ خوش هجي. अच्छा डॉक्टर ये अक्सर तो सर्दियों में उनकी सही बात है कि ये नज़ला फ़ौरन हो जाता है, नज़ला हो गया, फीवर हो गया, बॉडी में पेन होने की वजह से, इसकी वजह क्या होती है? ठंडी हवा लगने की वजह से? ठंडी हवा है, इन्फेक्शन, और फिर ऐसा है कि हमने अवॉइड नहीं करते, एकदम से हम जो गर्म ठंडे से निकल जाते हैं, ठंडी चीज़ें खा लेते हैं, तो ये या बड़ों का कहना नहीं मानते, ऐसे ही निकल जाते हैं भाई, स्वेटर भी नहीं पहना, कोई कोट वोट भी नहीं पहना हुआ। और एलर्जीज जो है वो बहुत ज़्यादा जो है इसमें सर्दियों में एलर्जीज बहुत होती हैं। कुछ पेशेंट जो है वो डस्ट से एलर्जिक होते हैं, कोई किसी और चीज़ से, तो ये है कि हमें इसमें एहतियात की, सर्दियों में जो है वो ज़्यादा एहतियात की, क्योंकि हम क्लोज उसमें रहते हैं ना एटमॉस्फेयर में। गर्मियों में तो ये है कि आपने खिड़कियाँ खोली हुई हैं, खुली वेंटिलेशन है, लेकिन सर्दियों में क्या होता है आप एक लिमिटेड जगह पे होते हैं, बंद रखते हैं, और एक ही कमरे में बहुत सारे लोग होते हैं या एक जगह पे, तो सफोकेशन भी इतनी नहीं होती, प्रॉपर वेंटिलेशन नहीं होती है, तो उसमें जो है वो ज़्यादा आपको जो चांस होते हैं एक दूसरे से इन्फेक्शन कैच करने के, ये वजह भी होती है इसकी। सही सही सही। तो सर्दियों में ज़्यादा एहतियात भी किया जाए, बहुत ज़्यादा एहतियात की ज़रूरत अच्छा रहेगा। सही बात है, सही बात है। वैसे वैसे अगर मैं जी जी तां भले सवाल कयो, तां कयो भले, मां किरण खां पुछां कुछ, पुछा कयो किरण खां। हाँ अच्छा किरण, मैं आपसे ये पूछना चाह रही थी कि फ्यूचर प्लानिंग क्या है, कहाँ तक आपने करना है, कितने गाने गाने, फिर आप क्या समझते हैं मुझे ये चीज़ें बन जाएंगी तो फिर मैं शादी कर लूँ? शादी का ये इरादा नहीं है अभी? जी फिलहाल अभी तो नहीं है, अभी अपनी लाइफ बेटर करनी है उसके बाद शादी। ये बात तो है। एजुकेशन कंप्लीट हो गई जी। फैमिली में कौन कौन सपोर्ट करता है आपको, कि कोई किसी ने ऑब्जेक्ट नहीं किया कि नहीं आपको ये नहीं करना चाहिए? वालदा करती है बस, अम्मी अम्मी होती है हमारे सारे लाड उठाने वाली है। अब्बा आप थोड़े होते हैं हमारे भी सख्त हैं, ऐसी बात नहीं है, मेरे अब्बू भी बड़े सख्त हैं इन चीज़ों में, ये वो ये अभी अच्छा मैं ये है कि मैं इतना मतलब इतनी मैंने इतने साल मीडिया को दे दिए, लेकिन आज भी पूछते हैं इतनी देर क्यों गई आपको, आप 30 मिनट्स कहाँ थी, 1 घंटा क्यों आपको लेट हो गया, किधर रह गई थी भाई? ऐसे मामलात होते हैं घर में देखने को। वालिदैन के लिए तो बच्चे छोटे ही होते हैं, कितने बड़े हो जाए। जी मम्मी मेरी जो है वो कहती चलो कोई बात नहीं बच्ची है, अब क्या वो थोड़ी छोटी बच्ची थोड़ी, इसको इतना अरसा हो गया काम करते हुए, एक आध घंटा लग जाता है। हाँ। नहीं देर क्यों हुई है, पूछो तो सही, कॉल तो करो। फिर मैं जाती हूँ भाई क्यों देर हो गई थी, कहाँ रह गई थी? तुम्हें पता नहीं घर में ये काम है वो काम है। अरे भाई मेरे अपने भी तो काम है। लेकिन वालिद जो एक कहते हैं ना बेटियों से घर में अपनी एक अलग रौनक होती है। घर में और किसी को शौक है आपके घर में गाना वाना गाने का? नहीं और किसी को शौक नहीं। कितनी बहनें आप लोग? मैं एक ही हूँ। एक ही, और भाई? तीन भाई हैं। वाह भाई वाह, ये देखें तीन भाइयों की एक बहन। अब वो कहते हैं डॉक्टर साहब एक ये भी मिथ कहलाएगी, या फिर अक्सर सुनते हैं कि तीन भाइयों पे बहन हो जाए या तीन बहनों पे भाई हो जाए, या तो लकी हो जाता है या भारी हो जाता है। मेडिकल साइंस तो कुछ नहीं कहती इसके कुछ नहीं कहती। ये किरण को पता होगा, किरण हंस रही है। हाँ किरण, लोग कहते तो होंगे तुम्हें, तुम तीन भाइयों पे फिर बहन हो तो पता नहीं लकी हो उनके लिए, या फिर जी जी बिल्कुल लकी हो और खुद के लिए लकी, चाहे वो तीनों भाई मार खाते होंगे सुबह जब अब्बा से। अच्छा डॉक्टर शबाना मुझे ये बताएं, वालदा है। हाँ। और जी हाँ भाई हैं, वो मुझसे बहुत प्यार करते हैं। एक भाई तो मुझसे बहुत ही प्यार करते हैं बचपन से। भाई सारे प्यार करते हैं लेकिन किसी का नजर आ जाता है, किसी का नजर नहीं आता। जी हाँ जी। अच्छा डॉक्टर साहब, बहुत सारे लोग सुनी सुनाई मतलब दवाओं पे गुजारा कर लेते हैं भाई, किसी को अगर सर में दर्द है तो फुफ्फो से पूछ लिया, नानी से पूछ लिया, भाभी से पूछ लिया क्या खाऊं, तो ये करना चाहिए या डॉक्टर से प्रॉपर मशवरा लेना ज़रूरी है? जी ये बहुत इंपॉर्टेंट सवाल है, क्योंकि हमारे यहाँ अक्सर ये होता है कि अगर आपको दर्द है, आपने अगर आपके सर में दर्द था या कमर में दर्द था, जो इन्होंने इलाज किया, आप कहेंगे कि मेरा ठीक हो गया था, तो तुम भी ये खा लो। तो देखिए ये सारी चीज़ें जो हैं वो बहुत खतरनाक होती हैं, क्योंकि हर, मैंने जैसे बताया, हर आदमी अलग है, उसकी उसका बॉडी अलग है। क्योंकि अब जो काउंटर सेल जो हमारे पाकिस्तान में अक्सर ये होता है कि जाते हैं काउंटर से पैनाडोल ले ली हमने, या सॉरी मतलब कोई भी टाइप की टैबलेट जो है वो ले ली, तो उसमें ये होता है कि ये सारी जितनी भी पेन किलर्स लेते हैं एनाल्जेसिक के अंडर सुपरविजन और डॉक्टर से बाकायदा प्रॉपर जो है वो गाइडलाइन के थ्रू लेनी चाहिए, क्योंकि उसमें होता ये है कि ये हमारे अल्सर भी कॉज कर सकती हैं, हमारे लीवर पे भी इफेक्ट कर सकती हैं। और फिर दूसरे कि खुदा ना खास्ता अगर ऑलरेडी जो है वो आप लीवर आपका प्रॉब्लम है या आप किडनी के प्रॉब्लम में है और आपने पेन किलर्स ले ली तो क्या पता नहीं क्या कंडीशन है। हाँ, जिसने आपको बताया उसकी कंडीशन अलग थी, आपकी अलग है। आपका लीवर गए, आपके किडनी के ऊपर इफेक्ट आ सकता है, लीवर पे इफेक्ट आ सकता है, आपका अल्सर जो है वो ख़राब हो सकता है। तो कभी भी कोई भी दवा जो है ना, स्पेशली सिंपल पेन किलर तो हम ये समझते हैं ना कि चनों की तरह खा लें, दर्द है चनों की तरह खा देते हैं हम लोग, लेकिन आपको अगर इसके साइड इफेक्ट्स पता चल जाएं तो वो बहुत खतरनाक होते हैं। तो नॉर्मली तो अगर आप ठीक ठाक हैं, हेल्दी हैं, चलें, कभी कभी चल जाता है कि आपने पेन किलर ले ली, लेकिन अगर खुदा ना खास्ता आपको उसके साथ और प्रॉब्लम्स हैं या बूढ़े लोग हैं, बहुत सारे ऐसे मरीज हैं जिनके लिए पेन किलर भी मतलब नुकसानदेह होता है। कुछ प्रेगनेंसी में नहीं आप ले सकते। अच्छा, अभी एक इस ने बात की कि लोगों के सर में दर्द होता है, वो चाय पी लेते हैं, भाई हम ठीक हो जाएंगे। एक दफ़ा ये सा हुआ था, एक सीन में आपको सुनाऊंगी, पर वक्त हो गया। एक आपके साथ ही हुआ था वो भी? हाँ, वो मेरे साथ नहीं हुआ था, वो किसी के साथ हुआ था, बड़ा खतरनाक हुआ था। आपने बड़ी अच्छी बात की है, ये जरूर जिक्र करूंगी मैं। ये खास जिक्र जो है ये होगा ब्रेक के बाद। नंढड़ी साही वठूं था, तव्हां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। खुशहाली ऐं अमन जो ॾे पैगाम, मुंहिंजी सिंध खे सलाम, सलाम सिंध। Welcome back नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर भलीकार कंदसि तव्हांखे सिंध टीवी जे प्रोग्राम सलाम सिंध में। नंबर तव्हांजी स्क्रीन ते आहे, जल्दी जल्दी प्रोग्राम में कॉल करे शामिल थी सघो था। ऐं कॾहिं कॾहिं हमेशा वांगुरु तव्हांखे जीजल अख़बार असां तव्हांखे ॿुधाईंदा आहियूं ऐं इरशाद जी ख़ूबसूरत आवाज़ में इरशाद असांखे पढ़ी ॿुधाईंदा आहिनि। बिल्कुलु, अॼु जीजल अख़बार वरी पढ़ंदासीं। जुमो अॼु आहे ऐं 15 जनवरी 2021 बमुताबिक़ 30 जमायत अव्वल 1442 हिजरी। अख़बार जूं कुझु ख़ासि ख़बरूं तव्हां ताईं पहुचायूं पिया। जीजल अख़बार में अॼु इहो लिखियलु आहे त सिंध हुकूमत कलेक्टर जा इम्तिहान पास न कंदड़ 15 कामोरनि खे उहिदे तां हटाए छॾियो। ऐं इन खां सवाइ जेकी ॿियूं ख़बरूं आहिनि, उत्तर वज़ीरिस्तान में फोर्सिस जो ऑपरेशन, पाक फ़ौज जा 3 जवान शहीद, 2 दहशतगर्द मारिजी विया। ऐं LOC ते भारतीय फ़ौजी बिना जवाज़ फायरिंग, पाक फ़ौज जो जवान शहीद। इहा बि ख़बर अॼोकी अख़बार में आहे। ऐं थरकोल रिथा सिंध सरकार जी महिनत जो नतीजो ऐं तवानाई ज़रूरत पूरी करण जो ज़ामिन आहे, मुराद अली शाह साहिब जो इहो बयानु अची वियो आहे। ऐं सिंध सरकार पारां स्टील मिल वफ़ा खां वठण जो ऐलान, तयारियूं शुरू कयूं वयूं आहिनि। स्टील मिल वारनि जे लाइ जेकी उन जा मुलाज़िम जेकी ईअं खणी चऊं त जबरी रिटायर कया विया आहिनि या उन्हनि खे ख़तमु कयो वियो आहे पंहिंजनि नौकरियुनि तां, उन्हनि जे लाइ इहा सुठी ख़बर आहे। ऐं ज़रई जेकॾहिं ख़बर पाण शामिल कयूं अॼोकी अख़बार में त सिंध में टमाटा ऐं बसर टके धड़ी विकामण लॻा। टमाटे जो अघु किरी पियो आहे, कॾहिं कॾहिं त टमाटे जी वॾी इज़त थी वेंदी आहे, टमाटा माना मिलंदा ई न आहिनि। बिल्कुलु, डायमंड वांगुरु गले में पाए। सो सवें आबादगारनि जो मुज़ाहिरो बि आहे इन सिलसिले में। ऐं हुनजो चवणु आहे त टमाटे जो फ़सलु असां इन करे पोखियो हुउसीं त जीअं वधीक मुनाफ़ो उजूरो मिले, वधीक उपत थी आहे त हाणे असांजो रेट जेको आहे सो मारियो वियो आहे। ऐं कराचीअ में एंटी करप्शन जी कार्रवाई, पटेल अस्पताल जो CEO भाउ समेत गिरफ़्तार। इहा बि अॼोकी अख़बार में ख़बर छपियल आहे। ऐं ॿियूं बि ख़ासि ख़बरूं कुझु तव्हां ताईं पहुचायूं पिया। ऐं उन्हनि ख़ासि ख़बरुनि मां हिकु ख़बर इहा बि आहे त इस्लामाबाद हाई कोर्ट PTV chairman खे कमु करण खां रोके छॾियो। हाई कोर्ट नईम बुखारी जी PTV chairman तौरु मुक़ररी ख़िलाफ़ ॿुधणी कई आहे ऐं नईम बुखारी खे चयो वियो आहे त तव्हां हाली कमु न कंदव जेसीं ताईं को ख़ासि फ़ैसिलो कोर्ट जो न अचे। इन खां सवाइ आलमी ख़बरुनि ते कुझु नज़र विझूं था त सिंगापुर में ॿार पैदा करण ते बोनस ॾियण जी आछ कई वई आहे। पाण वटि ख़ानदानी मनसूबाबंदी ते अमल थिए थो, पर के मुल्क अहिड़ा बि आहिनि जिते ॿार पैदा करण ते बोनस ॾियण जी आछ कई वई आहे। ऐं सिंगापुर अहिड़ो मुल्क आहे जिते पैदाइशी शरह सॼी दुनिया खां घटि आहे। इन खां सवाइ मिनाल खान जे फोटोशूट वारी वीडियो वायरल थियण खां पोइ छिती तनक़ीद कई वई आहे। ऐं गॾोगॾु अली ज़फ़र ऐं सबा कमर शुएब अख्तर जेको फास्ट बॉलर पाकिस्तान जो रहियो आहे, उनजी ज़िंदगीअ ते ठहंदड़ फ़िल्म जी तयारी शुरू थी वई आहे। उन में अली ज़फ़र ऐं सबा कमर खे कास्ट कयो वियो आहे। इन खां सवाइ अदनान सिद्दीकी साहिबु चवे थो त मदाहनि खे जल्द ख़ुशख़बरी मिलंदी ऐं उहा ख़ुशख़बरी कहिड़ी हूंदी उन जे लाइ थोरो तव्हांखे करिणो पवंदो इंतज़ारु। इन खां सवाइ ख़ासि तौर ते अॼोकी अख़बार में जीजल सितारा पिया आहिनि, तव्हांजे इलाइक़े जूं ख़बरूं पिया आहिनि, मुतालबनि जी मञता लाइ खोड़ सारनि शहरनि में मुज़ाहिरा पिया आहिनि। तव्हांजे शहर में बि जेकॾहिं का अहिड़ी का ईअं खणी चऊं त एक्टिविटी थी आहे त रोज़ानी जीजल अख़बार में ज़रूरु रिपोर्ट थी हूंदी। इन खां सवाइ जेकी गाॾी हलाईंदा आहिनि, ख़ासि तौर ते जेकी गाॾियूं, हा, उन्हनि जे लाइ हिकिड़ी ॾुख जी ख़बर इहा आहे त ओगरा पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वाध जी सिफारिश करे छॾी आहे। ऐं थी सघे थो त सुभाणे परींहुं पेट्रोल 11 रुपया हिकु साहीअ में हिकु धक में महांगो करण जो ऐलानु। ٿيڻ وارو آهي، پوء ڏسون ته ڇا ٿو ٿئي. بهرحال جيڪڏهن. مان هاڻي سوچيان ٿي گاڏي گهر بيهاريان اسڪوٽر وٺان. نه گاڏي گهر بيهاريان پر هڪڙو فائدو پوي ٿو توهان کي جيڪڏهن اڃا پيٽرول وڌيو ناهي توهان اڄ پنهنجي ٽينڪي فل ڪرائي ڇڏجو گهٽ ۾ گهٽ 2-3 ڏينهن توهان کي سهولت سان جيئن گذري وڃن ائين نه ٿئي توهان جي ٽينڪي ۾ گاڏي جي ٽينڪي ۾ پيٽرول بلڪل به نه هجي. اسڪوٽر ٿا ڪڍون هاڻي پنهنجو. سو سائيڪل جو زمانو به اچڻ وارو آهي سو الله خير ڪري الائي ڪٿي مهانگائي وڃي دنگ ڪندي اها صورتحال روزاني جيجل اخبار جي هئي ۽ پاڻ اڄ ڪچهري ڪيون پيا ڊاڪٽر شبانه ناز اسان سان گڏ آهي ۽ ڪرن خان به اسان سان گڏ آهي. ڪرن خان کان سٺا ڪلام ٻڌون ٿا ۽ ڊاڪٽر شبانه کي وري اسان دعوت ڏيندا آهيون مختلف معاملن تي اويرنيس ڏيندي آهي مختلف معاملن تي اسان کي ٻڌائيندي آهي ته زندگي خاص طور تي آئون ته چوندو آهيان ته هي جيڪا وبائي صورتحال آهي پاڻ زندگي ڪيئن به ڪهڙي به طريقي سان گذاريون پر ڊاڪٽرن جي مشوري سان زندگي گذارڻ انتهائي لازمي ٿي وئي آهي ڊاڪٽرون ڪي مشوري ڪي ساٿ زندگي گذارنا آج ڪل مجھي لگتا هي ڪي هر چيز ڊاڪٽر ڪي مشوري سي هونا چاهيي. बिल्कुल एग्जैक्टली अगर गाइडलाइन के आप करेंगे अंदर तो बहुत माशाल्लाह आप लोग बहुत अवेयरनेस लेंगे और बहुत अच्छी बहुत बीमारियों बहुत तकलीफों से बचेंगे। और छोटी छोटी टिप्स होती हैं जो हम लोग देते हैं नेचुरल, जो आप लोग डिफरेंट डाइट्स हम लोग बताते हैं कि आपको पेशेंट को नॉर्मली अपनी क्या डाइट्स लें तो आप कितनी बीमारियों से बच जाते हैं, आपका विटामिन डी बूस्ट हो जाता है, आपका इम्यून सिस्टम स्ट्रांग हो जाता है। जैसे हम बताते हैं कि आप हल्दी का इस्तेमाल बहुत ज़्यादा करें अपने खानों में और ग्रीन टी का इस्तेमाल करें, एंटीऑक्सीडेंट है, लहसुन का इस्तेमाल करें। ग्रीन टी तो भाई अच्छी है, एक तो उससे ये फायदा होता है कि दूध का जो है इस्तेमाल भी कम हो जाता है, बचत हो जाती है और मेहमान कोई अगर घर आता है तो उसको बिस्किट भी नहीं देने पड़ते। ग्रीन टी के ये फायदा है कि इन्होंने बचत देखी, ग्रीन टी के साथ बिस्किट तो नहीं खाएगा ना बंदा। हाँ सही बात है, अगर वो चाहे अगर वो ग्रीन टी पीते ही वही है जो अब वेट कॉन्शियस होता है। कितनी बचत है, मतलब कितना जबरदस्त टिप्स था। तो ये बहुत जबरदस्त है, एंटीऑक्सीडेंट चीजें अल्लाह ताला ने कितनी चीजें नेचुरल फॉर्म में रखी हैं जो हम अगर इस्तेमाल करें, और डॉक्टर्स ने सिर्फ यही बताना होता है। और कितनी बी कॉम्प्लेक्स जो है नेचुरल फॉर्म में, हम इतने महंगे विटामिन लेते हैं, हम कोशिश करते हैं इम्पोर्टेड चीज़ें लें, लेकिन नेचुरल फॉर्म में इतनी सस्ती मिकदार में हम ले सकते हैं तो वो हम नहीं लेते। अच्छा ये मैं मेरे दो सवाल रह गए थे। एक जो मैं आपको वो बता रही थी कि सर में दर्द था और हम समझ रहे थे कि जैसे इनको सर में दर्द है चलो चाय पिला दो, था ब्लड प्रेशर हाई, हमने चाय पिला पिला के कहते ब्लड प्रेशर के अंदर फौरन आप ठंडे गिलास के 2 गिलास ठंडा पानी पियो, या अगर आपकी फ्रिज में आइसक्रीम रखी है आइसक्रीम खा लें ताकि आपका बीपी नॉर्मल हो जाए, और जाके फिर आप अपना बीपी कंट्रोल करवा के और इनकी जो टैबलेट्स होती हैं या इनका ट्रीटमेंट शुरू हो जाता है वो करवा लें। हमने उनको चाय पिला दी, उनका बीपी तो और हाई। बिल्कुल, तो ये यही बात है कि हाँ मेरा सर का दर्द चाय से ठीक हो गया तो अम्मी का भी सर का दर्द चाय से ठीक हो जाएगा, उन्हें भी चाय पिला दी उनके लिए नुकसानकार हो गया। तो ये आपकी जो वो बात थी कि ऐसे नहीं होना चाहिए, ये बड़ा नुकसानकार होता है। सेकंड जो एक मेरी बात थी कि ये सर्दियों में जोड़ों पट्टों में भी दर्द होता है, हमारी नसें जाम हो जाती हैं, उनको रवा करने के लिए। अच्छा कुछ लोग ऐसे होते हैं जिनको अस्थमा का भी वो होते हैं कि भाई मुझे तो सांस हो जाता है, दमा है मुझे, मैं तो चल तो नहीं सकती हूँ, कोई ऐसा इलाज बताएं कि मैं बैठे बैठे भी कर लूँ। तो ऐसा कोई ट्रीटमेंट या ऐसा कोई कावा या कोई ऐसा काढ़ा, कोई ऐसी चीज़ है जिनकी वजह से उनका वेट भी लूज हो जाए, उनकी तकलीफ भी दूर हो जाए? बिल्कुल, एक तो सबसे बड़ी बात है अगर कोई ऐसा है जिसको सांस हो जाता है चलने से, तो ये भी एक जैसे एक प्रॉब्लम है ना, एक डिजीज है, कोई ऐसे डिसऑर्डर है, वो बैठे बैठे मोटे भी होते जा रहे हैं और चल भी नहीं पाते। सबसे पहले तो उसको फूलते जा रहे हैं, फूलते। बिल्कुल, सबसे पहले तो उसको ट्रीट करें। और फिर अगर ऐसा है कि कोई ऐसी कंडीशन है कि मैं इसमें तफसीली आपसे जवाब लूंगी, पर एक कॉलर हमारे साथ है। जी अस्सलाम वालेकुम। हेलो हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं केर पिया ॻाल्हायो? साईं अब्दुल वाहिद बारी जो बताई मैं जुरेजी खां। साईं वॾी महिरबानी, तव्हां टेलीफोन करे असांजे प्रोग्राम में शामिल थिया आहियो। छा चवणु चाहींदो अदा? तव्हांखे सलाम हुजे, सदर भुट्टो खे सलाम हुजे। वालेकुम सलाम। वालेकुम सलाम। अलाह प्रोग्राम सुठो भलो भलो था हलाए, बहितरीन प्रोग्राम तव्हांखे पसंदि आहे। आपा शबीरा खे मुंहिंजी तरफ़ां हैप्पी बर्थडे मुबारकबाद ॾेई छॾींदमि। माशाअल्लाह, ख़ैर मुबारक, ख़ैर मुबारक। साईं जेकॾहिं आपा ॾिसंदी हूंदी त ज़रूरु तव्हांजी मुबारक हुन ताईं बराह रास्त पहुची वञे। बिल्कुल। ॿियो छा चवणु चाहींदो? तव्हां लाइ हिकिड़ो शइर आहे। जी जी, वाह वाह, इरशाद। जे तव्हां इरशाद लाइ शइर आहे। जंहिं पर पसर पीरीअ जो, तंहिं साम्हूं राह सुणाए। वाह वाह। मांदी मणा मोहबत थी, सिक में तूं न सिक आहे। वाह वाह। दिलबर ॾे दिल जाए, कॾहिं ईंदे अंगण ते। वाह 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 वाह, बसि अनकरीब अचूं था साईं। वॾी महिरबानी प्रोग्राम में इंशाअल्लाह, शामिल थियण जे लाइ, ज़बरदस्त ज़बरदस्त, वॾी महिरबानी। इरशाद, तव्हांजो नालो केरु रखियो हुयो? इहो अमर रखियो। पक? अम्मी रखियो आहे। असांजे पाड़े में हिकिड़ो ॾाढो सुठो डॉक्टर हूंदो हुयो, डॉक्टर इरशाद। अच्छा अच्छा। पोइ असां में थींदो ईअं आहे, बल्कि सभिनी वटि थींदो आहे, जेके आइडियल हूंदा आहिनि या कंहिं उहिदे ते हूंदा आहिनि या वॾा माण्हू हूंदा आहिनि, स्टार हूंदा आहिनि, त पोइ उन्हनि जा नाला कॉपी थींदा आहिनि। जी हा। पोइ ॾाढो सुठो डॉक्टर हुयो, त अम्मा बि सोचियो त अम्मा बि सोचियो त हिन जो नालो बि इरशाद रखंदासीं, डॉक्टर थींदो, पर मां वरी एक्टर थी वियुसि। चलो, ही सुठी ॻाल्हि आहे। ڪڏهن ڪڏهن نسبت ٿيندي آهي نه بابا هن جو نالو اوڙو ئي هوندو ته هي به ان مزاج تن اوڙو ئي ٿيندو. اوڙو ئي هوندو، ڊاڪٽر هوندو، همدرد هوندو، ماڻهن جي هيلپ ڪندو، همدرد ۽ هيلپر ته آهيو پر ڊاڪٽر ڪونه ٿي سگهيو، ايڪٽر ٿي ويو، سنگر به ٿي ويو. اسان پنهنجي شعبي جا ڊاڪٽر ته آهيون. بس اهو ئي دل جا ڊاڪٽر آهيو توهان. جي ڊاڪٽر هم مين آپ سي جو جواب مانگ رهي ٿي ڪي ايسي لوگون ڪي لئي همين ڪيا ڪرنا چاهيي جن ڪو استما هو جاتا هي واڪ بھی نہیں کر پاتے ہیں لیکن پھر ان کے لیے کوئی ایسی چیز تو ہوگی جس سے ان کا وزن۔ بالکل، ایک تو سب سے امپورٹنٹ چیز یہ ہے کہ ان کو اپنے استھما کا علاج کرانا ہے، اپنے الرجی کا، وہ تو ایک الگ چیز ہے، اس کے ساتھ وہ میڈیسنز لیتے ہیں جس سے سیٹل ہوتا ہے، اور دوسرا یہ ہے کہ اس میں خاص قسم کی ایکسرسائزز ہوتی ہیں جو کہ ان کا اسٹیمنا ڈیولپ کرتے ہیں، جس سے ان کی چیسٹ فزیوتھراپی ہوتی ہے، بریدنگ ایکسرسائزز ہوتی ہیں، جس سے ان کی چیسٹ کی جو ہے وہ وائٹل کیپیسٹی میں اضافہ ہوتا ہے، ان کی بریدنگ، ان کے سیکریشنز اگر بلغم ہے تو وہ فزیوتھراپی میں ڈفرینٹ ٹائپ کی ایکسرسائز ہوتی ہیں، وہ ڈیپینڈ کرتا ہے پیشنٹ کی ایج۔ بہت ضروری ہے، مطلب چل نہیں، واک نہیں کر سکتے تو انہیں فزیوتھراپی کا اس طرف نہیں جانا چاہیے۔ جی بالکل، گائیڈ لائن کے لیے ایک دفعہ کنسلٹ کر سکتے ہیں وہ لوگ۔ اور دوسری چیز یہ ہے کہ اگر ان میں مسئلہ کیا ہوتا ہے، کیوں سانس پھولتا ہے، اس کی ریزن یہ ہوتی ہے، ان کا اسٹیمنا کم ہوتا ہے۔ اسٹیمنا کیا، وہ چلتے ہیں، ان کی سانس پھول جاتی ہے، کیونکہ ان کے لنگس جو ہیں، ان کے اندر پرابلم ہوتا ہے، ایکسپینشن، ڈیپینڈ کرتا ہے اس کی سیویریٹی کے اوپر۔ تو اس میں جو فزیوتھراپی ہے یا ایکسرسائز ہے، وہ کیا کرتی ہے؟ ان کا اسٹیمنا ڈیولپ کرتے ہیں۔ اس میں ہم اگر فرض کریں کہ پیشنٹ ٹریٹمنٹ کے باوجود اسے چلنے میں پرابلم ہے، تو اس میں کچھ ایسی ایکسرسائز ہیں جو آپ کو بیٹھ کے، آپ چیئر پہ بھی، آپ جیسے چیئر پہ بیٹھے ہیں، تو بیٹھے بیٹھے نا آپ ایسے ایکسرسائز کریں، بیٹھے بیٹھے جیسے سائیکل چلاتے ہیں بیٹھے بیٹھے، یا آپ نے پیروں کی ایکسرسائز کی، اور سمپل آپ سٹنگ پوزیشن میں بھی، ہم ایسے پیشنٹ ہیں جو پیرالائز ہوتے ہیں، ان کو بھی سٹنگ میں چیئر پہ بیٹھا کے ہم ان سے کہتے ہیں کہ آپ جیسے چلتے ہیں، اسی طرح چلنے میں ہاتھ اور پیر، یہ دونوں چیزیں جو ہے وہ آپ بیٹھ کے کریں، یا آپ بیٹھے بیٹھے ایکسرسائز ہاتھ کی کر رہے ہیں، آپ اپنے نیک کی ایکسرسائزز کر رہے ہیں، تو سٹنگ میں جو ہے وہ ایسی ایکسرسائز، جیسے سائیکل چلا رہے ہیں بیٹھے بیٹھے۔ اگر وہ پیشنٹ بیٹھ بھی نہیں سکتا، ایون کہ لیٹنے میں، لائنگ پوزیشن میں، بستر پہ بھی جو پیشنٹ ہوتا ہے، اس کو بھی یہ ایکسرسائزز کر سکتے ہیں۔ پھر چیسٹ فزیوتھراپی ہے، یا چیسٹ ایکسرسائزز ہے، وہ آپ لیٹ کے بھی کر سکتے ہیں، آپ بیٹھ کے بھی۔ جي، جيڪي ڊاڪٽر ڳالهه ڪري رهي آهي ارشاد، پر اسان وٽ پهريون ئي حڪم اچي چڪو آهي ته توهان جيڪڏهن نماز پڙهو، توهان سمجهو توهان جو آهي هڪ ايڪسرسائز آهي، توهان ويهي به پڙهي سگهو ٿا، توهان ليٽي به پڙهي سگهو ٿا۔ جيڪڏهن اهي شيون ڪيون ٿا ته اسان کي ان ۾ ته فائدو ئي فائدو آهي، ان ۾ ته فائدو ئي فائدو آهي۔ ڏسو، جيڪڏهن اسان اهي شروع کان اهي شيون ڪندا اچون ته انهن ماڻهن جي لاءِ به هڪڙي گاڊ گفٽ، الله سائين جو هڪڙو تحفو ئي آهي اسان جي لاءِ اها، ته اسان سڀني جي لاءِ۔ معنيٰ پنج ڀيرا توهان ڏسو سٺي واڪ به ٿي وڃي ٿي، مسجد تائين توهان پنڌ وڃو ٿا۔ جي ميڊم، هاڻي ڳالهه ڪئي ته توهان بيهي ورزش به آهي نماز پڙهڻ۔ توهان ورزش هونء بيهي ڪري نماز پڙهو، نٿا پڙهي سگهو، انهن جي بيهي ڪري واڪ ڪيو، نٿا ڪري سگهو، ويهي ڪيو، ويهي به اسان ڪرسي تي ويهي به نماز پڙهي سگهون ٿا۔ هونء نٿا ڪري سگهو، توهان بستر تي ليٽي به پڙهي سگهو ٿا۔ جيسي آپ ني ڪها ڪه آپ ليٽ ڪي به اپني هاٿون پيرون ڪو موو ڪر سگتي هين، جڏهن اسان ليٽي هٿن پيرن کي موو ڪري سگهون ٿا ته عبادت ڪرڻ ۾ ڇا ٿو وڃي؟ بلڪل، الله سائين جي جيڪا آهي سا عبادت پنهنجي جڳهه تي هڪڙي نيڪي به آهي، وري حڪمت به آهي، ته توهان چاڪ چڱا ڀلا برابر۔ پروگرام جو وقت پنهنجي پڄاڻي تي پهچي ويو آهي۔ ڀلي ڳالهه تي پڄاڻي تي پهتو، جمعي جو ڏينهن آهي، نماز ضرور پڙهجو ۽ نماز پڙهو ان کان اڳ جو توهان جي نماز پڙهي وڃي۔ الله سائين خير ڪندو ارشاد۔ بلڪل بلڪل، اها صحيح ڳالهه آهي، الله سائين خير ڪندو، پر ائين ٿيندو موت، زندگي موت ته سڀن سان ئي آهي۔ ڇو ته پاڻ جڏهن ڄاواسين ته ان وقت اذان ڏني وئي پنهنجي ڪن ۾، ۽ جڏهن اسان مرنداسين ته پوء اها نماز ادا ڪئي ويندي۔ نماز ڪندي، بلڪل بلڪل۔ اڇا ڊاڪٽر، ان کان پهريان جو ڪجهه ٿي وڃي ته پاڻ کي ان طرف وڃڻ گهرجي۔ ڪوئي ميسج دينا چاهينگي آپ اپني ويورز کو جس وقت آپ کو ديکھ رهي هين؟ جی بالکل، سب سے امپورٹنٹ چیز یہ ہے کہ یہ جیسے میں اپنے ہر پروگرام میں کہتی ہوں، سب کو یہ سمجھاتی ہوں کہ زندگی جو ہے ہماری اللہ تعالیٰ کی دی ہوئی ایک امانت ہے، اور ہمیں اس امانت میں جو ہے خیانت نہیں کرنی، ہمیں اپنا خیال رکھنا ہے، خوش رہنا ہے، پریشانیوں سے ہمیں گھبرانا نہیں ہے، بلکہ ہم نے ان کا سلوشن ڈھونڈنا ہے۔ درد کے ساتھ جینے کی عادت نہ ڈالیں، درد کا علاج کریں، خوش رہیں، اور اللہ تعالیٰ پہ اپنا توکل رکھیں۔ اللہ تعالیٰ کے نے اگر چاہا تو، جیسے آج کل ہم جس کووڈ میں ہیں، جس پوزیشن میں ہیں، اللہ تعالیٰ نے، دیکھیں مسلمانوں پہ، ہم پہ کتنا رحمت ہے، ہم پاکستان غریب ملک ہونے کے باوجود ہم نے اس پہ اللہ کے فضل سے جو ہے کافی حد تک قابو پایا ہوا ہے۔ ہمارا جو مورٹیلیٹی ریٹ ہے، جو ڈیتھ کا، وہ اتنا نہیں ہے جتنا اور کنٹریز میں جو ہائی ٹیک۔ کچھ بھی ہو لیکن گھبرانا نہیں ہے۔ کچھ بھی ہو، گھبرانا نہیں ہے۔ صحیح بات ہے۔ ٹھیک ہے، بہت شکریہ ڈاکٹر صاحب، آپ ہمارے لاسٹ میں اسان کرن کان گانو ٻڌنداسين۔ کرن، توهان جي وڏي کرن، لاسٽ ۾ توهان جا وڏي مهرباني، توهان پروگرام ۾ آيو ۽ لاسٽ ۾ توهان گانو به ضرور ٻڌنداسين۔ لک ٿورا۔ ناظرين، پنهنجي وقت پروگرام جو پنهنجي پڄاڻي تي پهچي ويو آهي۔ انشاء الله توهان جي خدمت ۾ وري منڊي کان وري حاضر هونداسين۔ تيستائين پنهنجو، پنهنجي گهر وارن جو، جن سان توهان پيار ڪندا آهيو، جيڪي توهان سان پيار ڪندا آهن، ان سڀني جو کوڙ سارو خيال رکو، پنهنجي ٻارن جو خيال رکو، پنهنجي ٻچن جو خيال رکو ۽ گاڏي سلو هلائيندا ڪيو۔ جيڪڏهن گاڏي جي ڊرائيو تي ڳالهه ڪجي ته ماڻهو اڄڪلهه گاڏي الاهي تيز هلائيندا آهن ۽ سائيڊ ڪندا ويندا آهن، ته توهان انهن شين کان به خيال ڪيو۔ توهان جي هٿ ۾ اسٽيئرنگ نه بلڪه ٻين جيڪي توهان سان گڏ ويٺا هوندا آهن، انهن سڀني جي جان توهان جي هٿ ۾ هوندي آهي، ته گاڏي سلو هلايو ۽ پنهنجو کوڙ سارو خيال رکو۔ پنهنجي هوسٽ صدف ڀٽو کي ڏيو اجازت. ارشاد جاگيراڻي به توهان کان موڪلائي ٿو. حياتي بخير ميلا مچندا ۽ وري ڪچهري ٿيندي قرب واري پر ان جي لاء في الحال ساهي وٺڻ انتهائي لازمي آهي. اسان هن وقت موڪلايون ٿا. پروگرام جو بريڪ ناهي بلڪه پروگرام ئي پورو ٿئي ٿو. انشاء الله وري ٻيهر ملاقات ٿيندي. سو جيئي لطيف جيئي مٺي ٻولي سدائين گڏ. صبح صبح جو پکي اکير مان اڏري ٿو، هاري ناري رب کي سنڀالي نڪري ٿو. هن سرزمين سنڌ تي جيئن سج اڀري ٿو، خوشحالي ۽ امن جو ڏي پيغام. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ.